नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सामान्य फल सुत्त ब्वने त्यना। खुम्ह अन्य तीर्थंकर रथ। थथे जिं न्यना। छगू समय भगवान राजगृहया जीवक कौमारभृत्ययागु आम्रवनय् 1200त्या दुगु महान महाभिक्षु संघहित विहार याना बिज्यानाच्वन। उगु समय मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र उपोषध पुन्हिया 10न्यागू खुन्हु चातुर्मासिया कौमुद चतुर्मासी धया वइगु पुन्हि छपाः तिमिला दुगु बहनी राजामात्यपिं छचालं तयाः उत्तमगु प्रासाद दरबारया च्वया तल्लाय् च्वनाच्वन। अनंलि मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र उगु पूर्णिमाया बहनी उदान नुगःया खँ प्रकट यात। आहा, गपाय्सकं यइपुसे न्ह्याइपुसे च्वंगु थ्व चा। आहा, गपाय्सकं स्वये याइपुसे च्वंगु थ्व निर्मल चा। आहा, गपाय्सकं न्ह्याइपुसे च्वंगु प्रसादनीय चा। आहा, गपाय्सकं लक्षण दुगु थ्व निर्मल चा। थौं छु श्रमण ब्राह्मणयागु सत्संगत याये माली। गुम्हसियागु सत्यं संगत यायेवं जिगु चित्त प्रसन्न जुइगु खः। थथे धायेवं छम्ह राजअमात्यं नं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रयात थथे धाल, देव, थुम्ह पूर्ण कश्यप संघी गणी गणाचार्य प्रसिद्ध यशस्वी तीर्थंकर आपालं मनुष्य हकां च्वंम्ह साधु समत अनुभवी चिरकालंनिसें प्रव्रजित जूम्ह भिंगु मार्गय् जूम्ह तथा वैसवम्ह खः। देव, वसपोल पूर्ण कश्यप नाम धर्मचर्चा याना बिज्याहुँ। पूर्ण कश्यप नाम सत्संगत यायेवं अवश्य नं देव महाराजयागु चित्त प्रसन्न जुइ। थथे धायेवं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र सुंक च्वनाच्वन। मेम्ह राजमात्यं नं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रयात थथे धाल, देव, थुम्ह मक्खालि गोसाल संघी गणी गणाचार्य प्रसिद्ध यशस्वी तीर्थंकर आपालं मनुष्यं नं हंका च्वंम्ह अनुभवी चिरकालंनिसें प्रव्रजित जूम्ह वैसवम्ह खः। देव, वसपोलं मक्खालि गोसाल नाप सत्संगत याना बिज्याहुँ। मक्खालि गोसाल नाप सत्संगत यायेवं अवश्य नं देवयागु चित्त प्रसन्न जुइ। थथे धायेवं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र सुंक च्वनाच्वन। हानं मेम्ह राजमात्यं नं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रयात थथे धाल, देव, थुम्ह अजित केशकम्बल संघी गणी गणाचार्य वैसवम्ह खः। देव, अजित केशकम्बल नाप सत्संगत याना बिज्याहुँ। अजित केशकम्बल नाप सत्संगत यायेवं अवश्य नं देवयागु चित्त प्रसन्न जुइ। थथे धायेवं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र सुंक च्वनाच्वन। हानं मेम्ह राजमात्यं नं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रयात थथे धाल, देव, थुम्ह प्रकुत कच्चान संघी गणी गणाचार्य वैसवम्ह खः। देव, वसपोल प्रकुत कात्यायन नाप सत्संगत याना बिज्याहुँ। प्रकुत कात्यायन नाप सत्संगत यायेवं अवश्य नं देवयागु चित्त प्रसन्न जुइ। थथे धायेवं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र सुंक च्वनाच्वन। हानं मेम्ह राजमात्यं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रयात थथे धाल, देव, थुम्ह सञ्जय बेलट्ठ पुत्र संगिनी गणाचार्य आपालं मनुष्यसं हंकाच्वनीम्ह प्रव्रजित जूम्ह वैश्रमण खः। देव, वसपोल सञ्जय बेलट्ठ पुत्र नाप सत्संगत याना बिज्याहुँ। सञ्जय बेलट्ठ पुत्र नाप सत्संगत यायेवं अवश्य नं देवयागु चित्त प्रसन्न जुइ। थथे धायेवं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र सुंक च्वनाच्वन। हानं मेम्ह राजामात्यं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रयात थथे धाल, देव, थुम्ह निगण्डनाथ पुत्र संगी गणाचार्य प्रसिद्ध यशस्वी तीर्थकर आपालं मनुष्यतय्सं हंकाच्वनीम्ह अनुभवी चिरकालंनिसें प्रव्रजित जूम्ह वैश्य च्वंम्ह खः। देव, वसपोल निगण्डनाथ पुत्र नाप सत्संगत याना बिज्याहुँ। निगण्डनाथ पुत्र नाप सत्संगत यायेवं अवश्य नं देवयागु चित्त प्रसन्न जुइ। थथे धायेवं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र सुंक च्वनाच्वन। मगध राजा जीवकया आम्रवनय् वंगु। उगु समय जीवक कौमारभृत्य मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रया लिक्कसं सुंक फ्यतुनाच्वंगु खः। अनंलि मगध राजा अजातशत्रुं वैदेही पुत्र जीवक कौमारभृत्ययात थथे धाल, सौम्य जीवक, छाय् छ सुंक च्वनाच्वना? देव, वसपोल भगवान अरहत सम्मा सम्यक सम्बुद्ध जिमिगु आम्रवनय् 12,000 भिक्षु महासंघ ब्वना विहार याना बिज्यानाच्वन। वसपोल भगवानयागु थुजाःगु कल्याण कीर्ति शब्द फैले जुयाच्वंगु दु। वसपोल भगवान अरहत जुया बिज्याःम्ह खः। सम्यक सम्बुद्ध जुया बिज्याःम्ह खः। विद्याचरण सम्पन्न जुया बिज्याःम्ह खः। सुगत जुया बिज्याःम्ह खः। लोकविद जुया बिज्याःम्ह खः। अनुत्तर पुरुष दम्य सारथी देवमनुष्यपिनि शास्ता जुया बिज्याःम्ह खः। तथा बुद्ध भगवान जुया बिज्याःम्ह खः। देव, वसपोल भगवान नाप सत्संगत याना बिज्याहुँ। वसपोल भगवान नाप सत्संगत यायेवं अवश्य नं देवयागु चित्त प्रसन्न जुइ। सौम्य जीवक, अथे जूसा हस्तियान तयार या कि। हस् देव धयाः मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रयात लिसः बियाः जीवक कौमारभृत्यं 500म्ह मां किसित तयार याके बिल। जुजु च्वनीम्ह किसि नं तयार याके बियाः मगध राजा अजातशत्रुयात कौमारभृत्यं बिन्ति यात, देव, हस्तियानत तयार जुल। आः छलपोलं ई स्वया बिज्याहुँ। अनंलि 500 मां किसि छम्ह छम्ह पतिकं छम्ह छम्ह मिसाबें तयाः थःम्हं गय्म्ह किसि गयाः म्वाःसा प्वाः चिराग स्वके बियाः महत् राजानुभावं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र राजगृहं पिहां वनाः गन जीवक कौमारभृत्यया आम्रवन दु अन वन। अनंलि आम्रवनया लिक्क थ्यनेवं मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रयात भय व त्रासं म्ह झिरिंग जुल। अनंलि भयभीत, आशंकित व लोमहर्षण जूम्ह मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रं जीवक कौमारभृत्ययात थथे धाल, सौम्य जीवक, छं छु जितः झंगः लायेत्यनु ला मखु ला? सौम्य जीवक, छं छु जितः धोखा बीत्यनु ला मखु ला? सौम्य जीवक, छं छु शत्रुतय्गु ल्हातय् लाकेत्यनुगु ला मखु ला? थथे खः, छु खः? गन कि उलिमछि 12,000 महान भिक्षु संघ च्वनाच्वंपिं थासय् नं हाछिकातःगु हे ताये दु, न मुसु छसतःगु हे ताये दुगु नं खः, न त छुं हासः हे ताये दुगु खः। ग्याना बिज्याये म्वाः महाराज, ग्याना बिज्याये म्वाः। देव, जिं छलपोलयात झंगः लायेत्यनागु मदु। जिं छलपोलयात धोखा बीत्यनागु नं मदु। देव, जिं शत्रुतय्गु ल्हातय् लाकेत्यनागु नं मदु। महाराज, न्ह्यःने बिज्याहुँ, न्ह्यःने न्ह्याः बिज्याहुँ। हुकन मण्डपय् मत प्वालां च्यानाच्वंगु दु। अनंलि मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र किसि वने जूथाय् तक किसि म्हय् च्वनाः अन लिपा न्यासि वनाः मण्डपया ध्वाखा दु अन वन। वनाः जीवक कौमारभृत्ययात थथे धाल, सौम्य जीवक, भगवान गन बिज्यानाच्वन? महाराज, वसपोलय् भगवान खः। महाराज, वसपोलय् भगवान खः। दथुया थामय् लिधनाः पूर्वपाखे ख्वाः स्वयाः भिक्षुसंघया न्ह्यःने बिज्यानाच्वंम्ह खः। अनंलि मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रं गन भगवान बिज्यानाच्वंगु दु, अन वन। वनाः छखय् लिक्क दनाच्वन। छखय् लिक्क दनाच्वंम्ह मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रं निर्मल जलाशय पुखू थें हासः मदय्क याउँक च्वनाच्वंपिं भिक्षुपिन्त खनाः प्रीति उद्धान प्रकट यात। अहा, गथे थुपिं भिक्षुपिं उपशान्त जुयाः याउँक च्वनाच्वंगु खः, अथे हे जिमि उदयभद्र कुमार नं उपशान्त जुयाः च्वनेमा। महाराज, छपिं प्रेम अनुरूप बिज्यात। खः भन्ते, जितः उदयभद्र राजकुमार यः। भन्ते, उदयभद्र राजकुमार नं थुकथं हे उपशान्त जुयाः याउँक च्वंसा ज्यू। गथे थन भिक्षुसंघ उपशान्त जुयाः च्वनाच्वंगु खः। अनंलि मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रं भगवानयात अभिवादन यानाः भिक्षुसंघयात नं ल्हाः ज्वजलपा बिन्ति यानाः छखय् लिक्क फ्यतुत। छखय् लिक्क फ्यतूम्ह मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्रं भगवानयात थथे बिन्ति यात, भन्ते, यदि भगवानं न्ह्यसः बिया बिज्यायेगु अनुमति बिया बिज्यात धाःसा जिं भगवानयाके छुं खँ न्यने मास्ति वः। महाराज, न्यना बिज्याहुँ। छु न्यने माःगु खः, न्यना बिज्याहुँ। सामान्य फल सम्बन्धी प्रश्न। भन्ते, गथे कि थन थीथी प्रकारया शिल्प ज्या याइपिं दु, गथे कि किसि मागत, सल गइपिं, रथ चले याइपिं, धनुष चले याइपिं, युद्ध ध्वज धारण याइपिं, सेना व्यूह रचना याइपिं, सेनायात जानक जुइपिं, शूरवीरपिं, राजपुत्रपिं, शत्रुयागु छ्यं ध्यने फुपिं, किसि म्हय् च्वनाः युद्ध याइपिं शूरपिं, चर्मयोधिनीपिं, दासपुत्रत, भूत सुवात, नौत, म्वः ल्हुइका बीपिं, हलवाइ भनित, गथुत, धोबित, थाज्या याइपिं, थाज्या कमित, पुलु दय्कीपिं, कुम्हात, हिसाब याइपिं, मुद्रिक ज्या याइपिं तथा मेमेगु नं थुजाःगु ज्या याइपिं विविध प्रकारया शिल्पी दु। इमिसं थ्व हे जीवनय् थःगु शिल्पफलद्वारा जीविका यानाच्वन। उकिं इमिसं थःथःपिन्त सुखी तथा आनन्दित याइ। मांबौपिन्त सुखी तथा आनन्दित याइ। काय् कलाःपिन्त, पासापिन्त नं सुखी तथा आनन्दित याइ। इमिसं श्रमण ब्राह्मणप्रति च्वय् यंकीगु स्वर्गय् वने दइगु सुख विपाक दुगु स्वर्गगामी दान दक्षिणा अर्पित याइ। भन्ते, छु थथे हेतुं थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष फल बीगु सामान्य फल, श्रमण भावयागु फल प्रज्ञप्त याये फु ला, कना बी फइ ला? खुतातीर्थीय वाद। महाराज, थ्व हे न्ह्यसः सुं मेपिं श्रमण ब्राह्मणपिंके न्यागू खँ छपिन्सं स्यू ला थें? भन्ते, थ्व न्ह्यसः जिं सुं मेपिं श्रमण ब्राह्मणपिंके न्यनागु खँ जिं स्यू। महाराज, छपिन्त थाकु मजूसा इमिसं गथे यानाः लिसः बिल धयागु खँ कना बिज्याहुँ। भन्ते, छपिं थें जाःम्ह भगवानयागु न्ह्यःने च्वनाः जितः कनेत थाकु मजू। महाराज, अथे दुसा कना बिज्याहुँ। पुराण कश्यपयागु वाद। भन्ते, थन छकः जि गन पुराण कश्यप दु अन वना। वनाः पुराण कश्यप नाप सम्बोधन यानाः सम्बोधनया कुशल वार्ता याये धुंकाः छखे लिक्क फ्यतुना। भन्ते, छखे लिक्क फ्यतुनाः जिं पुराण कश्यपयात थथे धया, भो कश्यप, गथे कि थन थीथी प्रकारया शिल्प ज्या याइपिं दु, गथे कि किसिमागत सल गइपिं, रथ चले याइपिं आदि। इमिसं थःथःपिन्त नं, मांबौपिन्त नं, काय् कलाःपिन्त नं, पासापिन्त नं सुखी तथा आनन्दित याइ। इमिसं श्रमण ब्राह्मणपिं प्रति च्वय् यंकीगु स्वर्गय् वने दइगु सुख विपाक दुगु स्वर्गगामी दान दक्षिणा अर्पित याइ। भो कश्यप, छु थथे हे तुं थ्व हे जीवन प्रत्यक्ष फल बीगु सामान्य फल प्रज्ञप्त याये फइ ला? भन्ते, थथे न्यनेवं पुराण कश्यपं जितः थथे लिसः बिल। महाराज, यायेबलय् वा याकेबलय्, त्वाः ल्हायेबलय् वा त्वाः ल्हाकेबलय्, दायेबलय् वा दाय्केबलय्, हरण यायेबलय् वा हरण याकेबलय्, कष्ट बीबलय् वा कष्ट बीकेबलय्, जालय् क्यंकेबलय् वा जालय् क्यंके बीबलय्, प्राणीघात यायेबलय्, खुँ ज्या यायेबलय्, छेँ ह्वः खनेबलय्, लुटपिट यायेबलय्, याकःछेँ लुटपिट याकेबलय्, प्यकाः लँय् च्वनाः लँजातय् लुटपिट व मारकाट यायेबलय्, परदार गमन याकेबलय्, मखुगु खँ ल्हाःसां नं पाप लाइ मखु, हानं पाप याये धकाः पाप याःसां नं पाप लाइ मखु। थुपिं धात्थें जकगु चक्र थ्व पृथ्वीस च्वंपिं प्राणीपिन्त स्यानाः इमिगु लाद्वँ वा पुच छथाय् मुंकूसा नं उकिया कारणया म्हितिसं पाप लाइ मखु, पाप नं जुइ मखु। थुकथं लाकाः हनन यानाः घात यानाः त्वाः तथा त्वाः ल्हानाः दां दां दाय्केगु दक्षिण गंगाया पारि तक वंसां नं थःगु कारणं पाप लाइ मखु, पाप नं जुइ मखु। अथे हे तुं दान ब्यूसां, दान बीके ब्यूसां, यज्ञ याःसां, यज्ञ याके ब्यूं ब्यूं उत्तर गंगायागु पारि तक वःसां नं उकिया कारणं पुण्य लाइ मखु, पुण्य नं जुइ मखु। अथे हे तुं दानद्वारा, इन्द्रिय दमनद्वारा, शील संयमद्वारा, सत्यवादीद्वारा नं पुण्य दइ मखु, हानं पुण्य नं जुइ मखु। भन्ते, पुराण कश्यपयाके जिं थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष रूपं सामान्य फलयागु खँ ल्हायेबलय् वं जितः याये म्वाःगु खँयागु व्याख्या नं यात। गथे सुनानं सुयाकें अँयागु खँ न्यनेबलय् लौकायागु खँ कथें वा लौकायागु खँ न्यनेबलय् अँयागु खँ कथें पुराण कश्यपं जितः थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष रूपं सामान्य फलयागु खँ न्यनाः अक्रियायागु खँ कन। भन्ते, अनंलि जिगु मनय् थथे जुल, जि थें जाःम्ह जुजुं थःगु राज्यय् च्वनाच्वंपिं श्रमण वा ब्राह्मणपिन्त गुकथं असन्तुष्ट याये? भन्ते, थुलि बिचाः यानाः जिं पुराण कश्यपयागु धापूयात न अभिनन्दन याना, न आक्रोश हे याना। बरु अभिनन्दन नं मयासें, आक्रोश नं मयासें, तं नं पिमकासें, तं वचन नं मल्हासें, वं धाःगु खँ ग्रहण मयासें जि आसनं दनाः लिहां वना। मक्खलि गोशालयागु वाद। भन्ते, थन छकः जि गन मक्खलि गोशाल दु अन वना। वनाः मक्खलि गोशाल नाप सम्बोधन याना। सम्बोधनीय कुशल वार्ता याये धुंकाः छखे लिक्क फ्यतुना। भन्ते, छखे लिक्क फ्यतुनाः जिं मक्खलि गोशालयात थथे धया। भो गोशाल, गथे कि थन विविध प्रकारया शिल्प ज्या याइपिं दु, गथेकि किसिमागत इमिसं थःथःपिं मांबौपिन्त नं, काय् कलाःपिन्त नं, पासापिन्त नं सुखी तथा आनन्दित याइ। इमिसं श्रमण ब्राह्मणपिं प्रति स्वर्गगामिनी दान दक्षिणा अर्पित याइ। भो गोसाल, थथे हे तुं थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष फल बीगु श्रमण फल प्राप्त याये फइ ला? भन्ते, थथे न्यनेबलय् मक्खलि गोसालं जितः थथे लिसः बिल। महाराज, सत्त्वपिनि संकलिष्ट दूषित जुइगु छुं हे हेतु मदु, छुं प्रत्यय मदु। बिना हेतु बिना प्रत्ययनं हे सत्त्वपिं संकलिष्ट जुइ। अथे हे सत्त्वपिं शुद्ध जुइगुया छुं हे हेतु मदु, छुं प्रत्यय मदु। बिना हेतु बिना प्रत्यय सत्त्वपिं विशुद्ध जुइ। थःपिन्सं यायेगु नं मदु, मेपिन्सं यायेगु नं मदु, पुरुष पार्थं यायेगु नं मदु, बलं यायेगु नं मदु, वीर्यं यायेगु नं मदु, पुरुषयागु शक्ति नं मदु, पुरुषयागु पराक्रम नं मदु। वीर्यया सकल सत्त्वपिं, सकल प्राणपिं, सकल भूत तथा सकल जीवन थःथःगु वशय् मदु, बलय् मदु, वीर्यय् मदु तथा भाग्यं कोरे यानाः तःकथं गन गन वने माःगु खः, अन अन वनाः खुता अभिजाति 10गू जन्म अन्तर्गत दुःख सुखयागु अनुभव याइ। प्रमुख योनि 14,61,000 दु। 500गू कर्म दु, न्यागू कर्म दु, स्वंगू कर्म दु तथा छगू कर्म व बागू कर्म, अर्धकर्म, मनोकर्म नं दु। 62गू प्रतिपदा नं दु। 62गू अन्तरन्तकल्प दु। खुगू अभिजति दु। च्यागू पुरुष भूमि दु। 40 आजीविक व्रत दु। 40 परिव्राजक प्रव्रज्या दु। 40 नागवास दु। 70 इन्द्रिय दु। 14 नरक दु। 36 रजधातु दु। न्हय्गू संज्ञी होश दुगु गर्भवास दु। न्हय्गू असंज्ञी होश मदुगु गर्भवास दु। न्हय्गू निर्ग्रन्थि गर्भवास दु। न्हय्गू देव दु। न्हय्गू मनुष्य दु। न्हय्गू पिशाच दु। न्हय्गू दह दु। न्हय्गू महाग्रन्थि व न्हय्गू चिधंगु ग्रन्थ दु। न्हय्गू महाप्रपात व 700 चिचिधंगु प्रपात दु। न्हय्गू सत्त्व व 700 चिचिधंगु सत्त्वपिं दु। 84गू लाख महाकल्प तक संसारय् चाचाहिलाः मूर्ख तथा पण्डितपिन्सं हे दुःखयागु अन्त याइ। हानं अन थ्व शीलद्वारा, थ्व व्रतद्वारा अथवा थ्व ब्रह्मचर्यद्वारा जिं अपरिपक्व कर्मयात परिपक्व याये अथवा परिपक्व कर्मयात भोग यायां नाश याये धयागु दइ मखु। थुकथं द्रोण नापय् यानाः तःगु थें नापय् यानाः तःगु थ्व संसारय् सुख दुःखयात घटी बढी याये फइ मखु, न तःधं चिधं हे याये फइ। गथे कि कां चिनातःगु ग्वारा चक्र त्वःताः छ्वयेबलय् ब्यं ब्यं ग्वारा तुला वनेगु खः। अथे हे मूर्ख तथा पण्डितपिन्सं संसारय् चाचाहिलाः जक दुःखयागु अन्त याइगु खः। भन्ते, मक्खलि गोसालयाके श्रमण फलयागु खँ न्यनाबलय् वं जितः संसार शुद्ध याइगु खँ कन। गथे सुनानं सुइके अहंयागु खँ न्यनेबलय् लौकायागु खँ कथें मक्खलि गोसालं जितः संसारं शुद्धियागु खँ कन। भन्ते, थुलिं बिचाः यानाः जिं मक्खलि गोसालयागु धापूयात नं अभिनन्दन याना नं आक्रोश हे याना बरु अभिनन्दन नं मयासें, आक्रोश नं मयासें, तं नं पिमकासें, तं वंसां तं वचन नं मल्हासे वं धाःगु खँ ग्रहण मयासे जिं आसनं दनाः लिहां वना। अजित केशकम्बुलयागु वाद। भन्ते, थन छकः जि गन अजित केशकम्बल दु अन वना। वनाः अजित केशकम्बल नाप सम्बोधन यानाः सम्बोधनीय कुशल वार्ता याये धुंकाः छखे लिक्क फ्यतुना। भन्ते, छखे लिक्क फ्यतुनाः जिं अजित केशकम्बलयात थथे धया, भो अजित, गथे कि थन विविध प्रकारया शिल्प ज्या याइपिं दु, गथे कि किसि मागत, इमिसं थःथःपिन्त, मांबौपिन्त नं, काय् कलाःपिन्त नं, पासापिन्त नं सुखी तथा आनन्दित याइ। इमिसं श्रमण ब्राह्मणपिं प्रति स्वर्गगामी दान दक्षिणा अर्पित याइ। भो अजित, छु थथे हे तुं थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष फल बीगु सामान्य फल प्राप्त याये फइ ला? भन्ते, थथे न्यनेवं अजित केशकम्बलं जितः थथे लिसः बिल, महाराज, दानयागु फल मदु, यज्ञयागु फल मदु नं होमयागु हे फल दु। सुकृत्य व दुष्कृत्य कर्मयागु विपाक फल नं मदु। थ्व लोकय् नं मदु, परलोकय् नं मदु, मां नं मदु, बौ नं मदु, औपपातिक सत्त्वपिं नं मदु। थ्व लोकय् अज्याःपिं सुं श्रमण वा ब्राह्मण नं मदु, गुपिन्सं सम्यक रूपं बांलाक आचरण यानाः इमिसं थ्व लोक व परलोक थःम्हं अभिज्ञा साक्षात्कार यानाः छुं धयाः कने फुगु खः। प्यंगू महाभूतं बने जूगु थ्व मनूया गुबलें सी उबलय् पृथ्वी धातु पृथ्वी समूहय् मिलय् जुया वनी। आप धातु आप समूहय् मिलय् जुया वनी। सीम्ह सियागु कुता सहित न्यागू जुयाः मनुष्यतय्सं सिथं यंकी श्मशान तक वयागु पालि ख्वाँय् खने दइ। बखुंयागु थें, जागु त्वःगु थें वयागु क्वय् फुक्कं चिताय् आहुति भस्म जुया वनी। दान धयागु मूर्खतय्सं दय्कातःगु खः। सुनां सुनां दानयागु फल दु धकाः धाइ, व फुक्क इमिगु खँ फुसुलुगु खः, मखुगु खँ खः। सुनां आस्तिकवाद धकाः धाइ, व केवल प्रलाप जक खः। मूर्ख जूसा, पण्डित जूसां निम्हय्सियागु शरीर विनाश जुयाः उच्छेद नष्ट जुइ। विनाश जुइ। सी धुंकाः छुं दइ मखु, जन्म जुइ मखु। भन्ते, अजित केशकम्बलयाके सामान्य फलयागु खँ न्यनाबलय् वं जितः उच्छेदयागु खँ कन। गथे सुनानं सुंयागु अंयागु खँ न्यनेबलय् लोकयागु खँ कंथें अजित केशकम्बलं जितः उच्छेदयागु खँ कन। भन्ते, थुलि बिचाः यानाः जिं अजित केशकम्बलयागु धापुयात नं अभिनन्दन यानाः नं आक्रोश हे याना। बरु अभिनन्दन नं मयासें, आक्रोश नं मयासें, तं नं पिमकासें, तं वचन नं मल्हासें, वं धाःगु खँ ग्रहण मयासें जिं आसनं दनाः लिहां वना। प्रकुत कात्यायनयागु वाद। भन्ते, थन छकः जि गन प्रकुत कात्यायन दु अन वना। वनाः प्रकुत कात्यायन नाप सम्बोधन याना। सम्बोधनीय कुशल वार्ता याये धुंकाः छखे लिक्क फ्यतुना। भन्ते, छखे लिक्क फ्यतुनाः जिं प्रकुत कात्यायनयात थथे धया, भो कात्यायन, गथे कि थन विविध प्रकारया शिल्प ज्या याइपिं दु, गथे कि किसि मागत, इमिसं थःथःपिन्त, मांबौपिन्त नं, काय् कलाःपिन्त नं, पासापिन्त नं सुखी तथा आनन्दित याइ। इमिसं श्रमण ब्राह्मणपिं प्रति स्वर्गगामी दान दक्षिणा अर्पित याइ। भो कात्यायन, छु थथे हे तुं थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष फल बीगु सामान्य फल प्राप्त याये फइ ला? भन्ते, थथे न्यनेवं प्रकुत कात्यायनं जितः थथे लिसः बिल। महाराज, थुपिं 75 काय अकृत, अकृत विधा, अनिर्मित, अनिर्मापित, वन्ध्या, बाँझ, निष्कल, कूटस्थ तथा धाःथें अचल खः। थुपिं सनी नं मखु, विपरीत नं जुइ मखु, न त थ्वं थ्व हे विघ्न बाधा अमंगल जुइ, न थ्वं थ्व हे सुख नं जुइ मखु, दुःख नं जुइ मखु, न त थ्व सुख दुःखयागु निंतिं हेतु जुइ। सप्तकाय धयागु छु छु खः? पृथ्वीकाय, आपकाय, तेजकाय, वायुकाय, सुखकाय, दुःखकाय तथा जीवकाय। थुपिं सप्तकाय अकृत धाःथें अचल खः। थुपिं सिनावनी मखु, न त थ्वं थ्व हे सुख दुःखयागु निंतिं हे जुइ। अन स्याइम्ह स्याके बीम्ह नं दइ मखु। न्यनीम्ह न्यंकेम्ह नं दइ मखु। स्यूम्ह सीकीम्ह नं दइ मखु। सुनानं सुयातं धार जःगु शस्त्रं छ्यं त्वाः ल्हाना ब्यूसां सुयातं स्याःगु जुइ मखु। सप्तकाययागु बिचय् बिचय् दुगु ह्वः प्वालय् जक शस्त्र लाइ। भन्ते, प्रकुत कात्यायनके सामान्य फलयागु खँ न्यनाबलय् वं जितः मेमेगु खँ कन। गथे सुनानं सुयाकें अंयागु खँ न्यनेबलय् लौकायागु खँ कं थें प्रकुत कात्यायनं जितः मेमेगु खँ कन। भन्ते, थुलि बिचाः यानाः जिं प्रकुत कात्यायनयागु धापूयात न अभिनन्दन याना न आक्रोश हे याना, बरु अभिनन्दन नं मयासें आक्रोश नं मयासें तं नं बिमकासें तं वचन नं मल्हासें वं धाःगु खँ ग्रहण मयासें जिं आसनं दनाः लिहां वना। निगण्ठ नाथपुत्तयागु वाद। भन्ते, थन छकः जि गन निगण्ठ नाथपुत्त दु अन वना। वनाः निगण्ठ नाथपुत्त निग्रन्थ नाथपुत्र नाप सम्बोधन याना। सम्बोधनीय कुशल वार्ता याये धुंकाः छखे लिक्क फ्यतुना। भन्ते, छखे लिक्क फ्यतुनाः जिं निगण्ठ नाथपुत्तयात थथे धया, भो अग्निवेशन, गथे कि थन विविध प्रकारया शिल्प ज्या याइपिं दु। गथे कि किसिमगत इपिं थःपिन्त मांबौपिन्त काय् कलाःपिन्त नं पासापिं नं सुखी तथा आनन्दित याइ। इमिसं श्रमण ब्राह्मणपिं प्रति स्वर्गगामी दान दक्षिणा अर्पित याइ। भो अग्निवेशन, छु थथे हे तुं थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष फल बीगु सामान्य फल प्राप्त याये फइ ला? भन्ते, थथे न्यनेवं निगण्ठ नाथपुत्तं जितः थथे लिसः बिल। महाराज, थन निगण्ठ चातुर्याम संवर संघटित जुइ। महाराज, गुकथं निगण्ठ चातुर्याम संवर संघटित जुइ? महाराज, थन निगण्ठ सकता संघटित जुइ। महाराज, गुकथं निगण्ठ चातुर्याम संवर संघटित जुइ? महाराज, थन निगण्ठ सकतां ख्वाउँगु लः विरजित याइ। सकतां पाप वर्जन युक्त जुइ। सकतां पापयात सिला छ्वइ तथा सकतां पाप विरजित यायेगुलिं तत्पर जुया च्वनी। महाराज, थुकथं निगण्ठ चातुर्याम संवर संघटित जुइ। महाराज, चातुर्याम संवर संघटित जुइगुलिं निगण्ठयात गतात्म धाइ, यतात्म धाइ तथा स्थितात्म धाइ। भन्ते, निगण्ठ नाथपुत्तयाके सामान्य फलयागु खँ नं न्यनाबलय् वं जितः चातुर्याम संवरयागु खँ कन। गथे सुनानं सुंयाके अंयागु खँ न्यनेबलय् लौकायागु खँ कं थें निगण्ठ नाथपुत्तयागु नं पिमकासे तं वचन नं मल्हासे वं धाःगु खँ ग्रहण मयासे जिं आसनं दनाः लिहां वना। सञ्जय, बेलपत्रयागु वाद। भन्ते, थन छकः जि गन सञ्जय बेलपत्र दु अन वना। वनाः सञ्जय बेलपत्र नाप सम्बोधन याना। सम्बोधनीय कुशल वार्ता याये धुंकाः छखे लिक्क फ्यतुना। भन्ते, छखे लिक्क फ्यतुनाः सञ्जय बेलपत्रयात थथे धया, भो सञ्जय, गथे कि थन विविध प्रकारया शिल्प ज्या याइपिं दु। गथे कि किसिमागत, इमिसं थःथःपिन्त, मांबौपिन्त, स्वर्ग त्याकःलापिन्त नं, पासापिन्त नं सुखी तथा आनन्दित याइ। इमिसं श्रमण ब्राह्मणपिं प्रति स्वर्गगामी दान दक्षिणा अर्पित याइ। भो सञ्जय, छु थथे हे तुं थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष फल बीगु सामान्य फल प्राप्त याये फइ ला? भन्ते, थथे न्यनेवं सञ्जय बेलपत्रं जितः थथे लिसः बिल, महाराज, यदि छपिन्सं जिके परलोक दु ला धकाः न्यना बिज्यात धाःसा जितः नं परलोक दु धयागु मनय् च्वंसा परलोक दु धकाः जिं छपिन्त धाये। उकिं थथे नं जिगु धापू मखु, अथे नं जिगु धापू मखु, मेकथं नं जिगु धापू मखु, मखु धयागु नं जिगु धापू मखु, मखुया मखु धयागु नं जिगु धापू मखु। महाराज, यदि छपिन्सं जिके परलोक मदु ला धकाः न्यना बिज्यात धाःसा जितः नं परलोक मदु धकाः छपिन्त धाये। परलोक दुगु नं खः, मदुगु नं खः। परलोक मदुगु नं मखु, दुगु नं मखु। औपपातिक सत्त्व दु, औपपातिक सत्त्व मदु। औपपातिक सत्त्व दुगु नं खः, मदुगु नं खः। औपपातिक सत्त्व दुगु नं मखु, मदुगु नं मखु। सुकृत्य दुष्कृत्य कर्मफलया विपाक दुगु नं खः, मदुगु नं खः। सुकृत्य दुष्कृत्य कर्मफलया विपाक मदु। सुकृत्य दुष्कृत्य कर्मफलया विपाक दुगु नं खः, मदुगु नं खः। सुकृत्य दुष्कृत्य कर्मफलया विपाक दुगु नं मखु, मदुगु नं मखु। तथागत मरण जुइ धुंकाः दइ तिनि। तथागत मरण जुइ धुंकाः दइ तिनि। तथागत मरण जुइ धुंकाः दइ मखुत। तथागत मरण जुइ धुंकाः दइ मखु। मदइ नं मखु ला च्वंसा तथागत मरण जुइ धुंकाः दइ मखु, मदइ नं मखु धकाः छपिन्त कने। उकिं थुजापिंके प्रश्न न्यनेवं अलमल जुयाः स्थिर खँ कनी मखु। थथे नं जिगु धापू मखु, अथे नं जिगु धापू मखु, मेकथं नं जिगु धापू मखु, मखु धयागु नं जिगु धापू मखु। मखुया मखु धयागु नं जिगु धापू मखु। भन्ते, सञ्जय बेलपत्रयाके सामान्य फलयागु खँ न्यनाबलय् वं जितः विपक्ष थथे खँ मखु, अथे नं मखु धयागु खँ कन। गथे सुनानं सुयाकें अंयागु खँ न्यनेबलय् लौकायागु खँ कं थें सञ्जय बेलपत्रयागु धापूयात नं अभिनन्दन यानाः नं आक्रोश हे याना। बरु अभिनन्दन नं मयासें, आक्रोश नं मयासें, तं नं पिमकासें, तं वचन नं मल्हासें, वं धाःगु खँ ग्रहण मयासें जिं आसनं लिहां वना। भन्ते, जिं भगवानयाके नं न्यनाच्वना। भन्ते, गथे कि थन विविध प्रकारया शिल्प ज्या याइपिं दु, गथे कि किसिमाग, इमिसं थःथःपिन्त, मांबौपिन्त नं, काय्‌कलाःपिन्त नं, पासापिन्त नं सुखी तथा आनन्दित याइ। भन्ते, छु छपिन्सं नं थथे हे तुं थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष फल बीगु सान्दृष्टिक सामान्य फल प्राप्त याना बिज्याये फइ ला? फु महाराज, फु। अथे जूसा छपिंके हे तुं न्यने। छपिन्सं गथे माल अथे हे लिसः बिया बिज्याहुँ। महाराज, छपिन्सं छु मतिइ तया बिज्याना? धाये कि छपिनि थन छम्ह दास दु, गुम्हसियागु स्वभाव न्हापालाक दनीम्ह खः। हानं थः मालिक स्वयाः लिपा जक द्यं वनीम्ह खः। छपिन्सं धाःधाःथें यायेत न्ह्याबलें तत्परम्ह, छपिन्त लय्ताइगु ज्या याइम्ह खः। यक्व खँ ल्हाइम्ह खः। तथा छपिनिगु आज्ञा न्यनेत न्ह्याबलें छपिनिगु ख्वाः स्वयाच्वनीम्ह खः। अनंलि वयात थथे जुइ। पुण्ययागु गति व पुण्ययागु विपाक धयागु आश्चर्य व अद्भुत खनी। थुम्ह मगध राजा वैदेही पुत्र अजातशत्रु नं मनू हे खः, जि नं मनू खः, तर थुम्ह मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र धाःसा देवतापिन्सं थें पञ्चकाम गुणयुक्त जुयाः पञ्चकाम विषययागु भोग यानाच्वन। जि धाःसा वयाम्ह दास जुयाः न्हापालाक दनेमाःम्ह, हानं लिपा जक द्यनेमाःम्ह। धाधाथें यायेत न्ह्याबलें तत्पर जुइमाःम्ह। मालिकयात लय्तायेगु ज्या याःम्ह, यःय्क खँ ल्हायेम्ह तथा मालिकयागु आज्ञा न्यनेत न्ह्याबलें मालिकया ख्वाः स्वयाच्वनेगु माःगु स्वभाव दुम्ह दास खः। जिं नं पुण्य यानाः वयागु दुगु दुसा वया थें जिं नं जुजु जुइ दइगु खइ। आः जिं नं पुण्य याये माल। उकिं सँ व दारि खानाः कासा वस्त्र धारण यानाः छेँ त्वःताः अनागारिक जुयाः प्रव्रजित जुइ माल। वं अनंलि सँ व दारि खानाः कासाया वस्त्र धारण यानाः छेँ त्वःताः अनागारिक जुयाः प्रव्रजित जूवनी। थुकथं प्रव्रजित जुइ धुंकाः वं काय संयम यानाच्वनी, वचन संयम यानाच्वनी, मन संयम यानाच्वनी। नयेगु व पुनेगुलिं सन्तुष्ट जुयाः एकान्तवासय् न्ह्याइपुक तायाच्वनी। अनंलि मेपिं मनूत वयाः छःपिन्त थथे कं वइ, देव, सीका बिज्याहुँ। छःपिनिथाय् छम्ह दास जुयाः च्वनाच्वंम्ह गुम्ह खः, उम्हसियागु स्वभाव न्हापालाक दनीम्ह खः। हानं थः मालिक स्वयाः लिपा जक द्यं वनीम्ह खः। छःपिन्सं धाधां यायेत न्ह्याबलें तत्परम्ह खः। छःपिन्त लय्ताइगु ज्या स्वयाः याइम्ह खः। यय्क खँ ल्हाइम्ह खः तथा छःपिनिगु आज्ञा न्यनेत न्ह्याबलें तत्परम्ह खः। छःपिनित लय्ताइगु ज्या याइम्ह खः। यय्क खँ ल्हाइम्ह खः तथा छःपिनिगु आज्ञा न्यनेत न्ह्याबलें छःपिनिगु ख्वाः स्वयाच्वनीम्ह खः। देव, आः उम्ह मनू सँ दारि खानाः कासाया वस्त्र धारण यानाः छेँ त्वःताः अनागारिक जुयाः प्रव्रजित जुइ धुंकल। थुकथं प्रव्रजित जुइ धुंकाः वं काय संयम यानाच्वन, वचन संयम यानाच्वन, मन संयम यानाच्वन। नयेगु व पुनेगुलिं सन्तुष्ट जुयाः एकान्तवासय् न्ह्याइपुक तायाच्वन। अनंलि छु छःपिन्सं थथे धया बिज्याये ज्यू ला? भो, उम्ह मनू हानं नं जिम्ह हे दास जू वा? मज्यू भन्ते, बरु जिमिसं हे वयात अभिवादन याये, वयागु सेवा याये, वयात आसनद्वारा निमन्त्रणा बिये, हानं वयात चीवर, पिण्डपात्र, शयनासन, ग्लान प्रत्यय, वासः वस्तुद्वारा निमन्त्रणा बी तथा धर्मतापूर्वक वयागु आरक्षा संविधान बिचाः याये। महाराज, अथे खःसा जा छःपिन्सं छुं मतिइ तया बिज्याना। श्रमण भाव पालन याना या थ्व सान्दृष्टिक सामान्य फल खः ला कि मखु? खः भन्ते। अथे खःसा जा धाःथें हे थ्व सान्दृष्टिक सामान्य फल खत। महाराज, थ्व हे जीवनय् दइगु न्हापांगु सान्दृष्टिक सामान्य फल प्रज्ञप्त यानागु खः। निगूगु सान्दृष्टिक सामान्य फल। भन्ते, मेगु नं श्रमण भाव पालन यानाः सान्दृष्टिक सामान्य फल प्रज्ञप्त याना बिज्याये फइ ला? फु महाराज, फु। अथे जूसा छःपिंके हे तुं न्यने। छःपिन्सं गथे माल अथे हे लिसः बिया बिज्याहुँ। महाराज, छु मतिइ तया बिज्याना? थन छपिनिथाय् कृषक गृहपति छम्ह दु। गुम्हसिनं थःगु बुँज्या याइ, धन सम्पत्ति मुंकी, सरकारयात कर पुली, वयात थथे जुइ। पुण्ययागु गति व पुण्ययागु विपाक धयागु आश्चर्य व अद्भुत खनी। थुम्ह मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र नं मनू हे खः, जि नं मनू हे खः। तर थुम्ह मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र धाःसा देवतापिन्सं थें पञ्चकाम गुणयुक्त जुयाः पञ्चकाम विषययागु भोग यानाच्वन। जि धाःसा गुम्हसिनं बुँज्या यायेमाःम्ह, धन धान्य मुंकेमाःम्ह कृषक गृहपति खः। जिं नं पुण्य याना वयागु दुगु जूसा वया थें जिं नं जुजु जुइ दइगु दुगु खइ। आः जिं नं पुण्य याये माल। उकिं सँ व दाह्री खानाः काष्ठीय वस्त्र धारण यानाः छेँ त्वःताः अनागारिक जुयाः प्रव्रजित जुइ माल। व अनंलि लिपा उम्ह मनू भचा व अप्वः भोग सम्पत्ति त्याग यानाः आपाःम्ह ज्ञाति बन्धुपिं त्वःताः सँ दाह्री खानाः काषाय वस्त्र धारण यानाः छेँ त्वःताः अनागारिक जुयाः प्रव्रजित जुइ। थुकथं प्रव्रजित जुइ धुंकाः काय संयम यानाच्वनी, वचन संयम यानाच्वनी, मन संयम यानाच्वनी। नयेगु पुनेगुलिं सन्तुष्ट जुयाः एकान्तवासय् कृषक गृहपति दुगु खः। व प्रव्रजित जुइ धुंकल। थुकथं प्रव्रजित जुइ धुंकाः व काय संयम यानाच्वन, वचन संयम यानाच्वन, मन संयम यानाच्वन। नयेगु पुनेगुलिं सन्तुष्ट जुयाः एकान्तवासय् न्ह्याइपुक तायाच्वन। अनंलि छु छपिन्सं थथे धाये ज्यू ला? भो, उम्ह मनू हानं नं कृषक जू वा? मज्यू भन्ते। बरु जिमिसं हे वयात अभिवादन याये, वयागु सेवा याये, वयात आसनद्वारा निमन्त्रणा बिये, हानं वयात चीवर, पिण्डपात्र, शयनासन, ग्लानप्रत्यय वस्तुद्वारा निमन्त्रणा बी तथा धर्मतापूर्वक वयागु आरक्षा संविधान याये। महाराज, अथे खःसा जा छपिन्सं छु मतिइ तया बिज्याना? श्रमण भाव पालना यानाया निगूगु थ्व सादृश्यिक श्रमण फल प्राप्त जूगु खः ला कि मखु? खः भन्ते। अथे खःसा जा धात्थें हे थ्व सादृश्यिक श्रमण्य फल खः। महाराज, थ्व हे जीवनय् दइगु थ्व निगूगु सादृश्यिक श्रमण्य फल प्रज्ञप्त यानागु खः। प्रणीत भिंगु श्रमण्य फल। भन्ते, मेगु नं थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष फल बीगु सादृश्यिक श्रमण्य फल थ्व स्वयाः नं प्रतीतरगु, सुन्दरतरगु व श्रेष्ठतरगु थ्व हे जीवनय् प्रत्यक्ष फल बीगु सादृश्यिक श्रमण्य फल प्रज्ञप्त याना बिज्याये फु ला? महाराज, फु। अथे जूसां न्यँ, बांलाक मन तयाः न्यँ, कना हये। ज्यू, हस् भन्ते धयाः मगध राजा अजातशत्रु वैदेही पुत्र भगवानयात लिसः बिल। भगवान, थथे आज्ञा जुया बिज्यात। महाराज, थन तथागत अरहत सम्मा सम्यक सम्बुद्ध बुद्ध भगवान लोकय् उत्पत्ति जुया बिज्याइ। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्ध विद्याचरण सम्पन्न सुगत लोकविद अनुत्तर पुरिस धम्म सारथि देव मनुष्यपिनि शास्ता तथा बुद्ध भगवान खः। वसपोलं थुगु लोकयात देव सहित, मार सहित, ब्रह्म सहित, श्रमण ब्राह्मण सहित, प्रजापतिपिं देव सहित मनुष्य लोकयात स्वयं अभिज्ञाद्वारा साक्षात्कार यानाः धर्म उपदेश याना बिज्याइ। वसपोलं आदि कल्याण, मध्य कल्याण व पर्यवसान कल्याण जुइगु धर्मोपदेश याना बिज्याइ। वसपोलं अर्थयुक्त व व्यञ्जनयुक्त केवल परिपूर्णगु परिशुद्धगु ब्रह्मचर्ययात नं प्रकाश याना बिज्याइ। अनंलि उगु धर्म न्यनाः गृहपति वा गृहपति पुत्र वा मेगु गुगुं कुलय् जन्म जूम्ह धर्म श्रवण याइ। धर्म श्रवण यानाः तथागत प्रति वया श्रद्धा उत्पन्न जुइ। श्रद्धा प्रतिलाभ यायेवं मनं थथे बिचाः याइ। छेँय् च्वनेगु बाधा पूर्ण जुयाच्वन, रजःयुक्त जुयाच्वन। प्रव्रजित जुइगु चकंगु आकाश थें खः। छेँय् च्वनाः विकलगु शंख थें यचुगु परिपूर्णगु परिशुद्धगु ब्रह्मचर्य पालन यायेगु अःपु मजू। उकिं झीसं दाढी खानाः छेँ त्वःताः काषाय वस्त्र धारण यानाः प्रव्रजित जुइमाल। लिपा उम्ह मनू भचा व अप्वः भोग सम्पत्ति त्याग यानाः आपाःम्ह ज्ञाति बन्धुपिं व छेँ त्वःताः सँ दाढी खानाः काषाय वस्त्र धारण यानाः प्रव्रजित जुइ। थुकथं प्रव्रजित जुइ धुंकाः प्रातिमोक्ष शीलयुक्त जुयाः आचार गोचार सम्पन्न जुयाः चिचिधंगु दोषय् नं भय खंकाः शिक्षापद ग्रहण यानाः शिक्षापद बांलाक रक्षा पालन यानाच्वनी। शरीर व वचन कुशल कार्य सम्पन्न जुयाः भोजनय् मात्र ज्ञ जुयाः शील व सदाचार सम्पन्न जुयाः इन्द्रिय दमन यानाः स्मृतिवान तथा सन्तुष्ट जुयाच्वनी। चुलशील। महाराज, गुकथं भिक्षु शीलं सम्पन्न जुइ? महाराज, थन भिक्षु प्राणी हिंसा त्वःताः प्राणी हिंसा अलग जुइम्ह, दण्डरहितम्ह जुइ, शस्त्ररहितम्ह जुइ, लज्जालुम्ह जुइ, दयालुम्ह जुइ, सकल सत्त्व प्राणीपिनि प्रति हितानुकम्पी जुयाच्वनीम्ह जुइ। थन थ्व नं वयागु भिक्षुयागु शील हे खः। अदिन्नादाना खुँज्या त्वःताः खुँज्या अलग जुयाच्वनीम्ह जुइ। ब्यूगुयात जक ग्रहण याइम्ह जुइ। ब्यूगुयात जक प्रतीक्षा याइम्ह जुइ। थुकथं शुद्ध चित्तयाम्ह जुयाः विहार याइम्ह जुइ। थ्व नं वयागु शील हे खः। अब्रह्मचर्य त्याग यानाः ब्रह्मचारी जुयाच्वनीम्ह जुइ। मैथुन ग्राम्य धर्म अलग जुयाच्वनीम्ह जुइ। तापानाच्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शील हे खः। मुसावादा त्याग यानाः मुसावादं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। सत्यवादी जुयाच्वनीम्ह जुइ। सत्य खँ ल्हानाच्वनीम्ह जुइ तथा विश्वसनीयगु यथार्थगु खँ ल्हाइम्ह जुइ। लोकयात छले याइगु खँ ल्हाइ मखुम्ह जुइ। थ्व नं वयागु शील हे खः। पिशुन वाचा त्याग यानाः चुगली खँ ल्हायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह खः। मेपिन्त फायेत थन खँ न्यनाः अन कनीम्ह जुइ मखु। अन खँ न्यनाः थन कनीम्ह जुइ मखु। मिले जूपिन्त मिले याइम्ह जुइ। मिले जूपिन्त झन क्वातुका बीम्ह जुइ। मिले चले जुइगुलिं न्ह्याइपु ताइम्ह जुइ। मिले चले जुइगुलिं लय्ताइम्ह जुइ। मिले चले जुइगुलिं आनन्द ताइम्ह जुइ। मिले चले जुइकेगु खँ ल्हाना जुइम्ह जुइ। थ्व नं वयागु शील हे खः। फरुस वाचा त्याग यानाः सम्प्रलाप वाचां अलग जुयाच्वनीम्ह खः। कालवादी, भूतवादी, अर्थवादी, धर्मवादी, विनयवादी, निदानवादी खँ ल्हाइम्ह जुइ। ई व्यभिचार यानाः अर्थसहितगु मात्राक्षी खँ ल्हाइम्ह जुइ। थ्व नं वयागु शील हे खः। पुसा व बिरुवातय्त स्यंकेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। छछाः जक नइम्ह जुइ। विकाल भोजनं अलग जुइम्ह जुइ। प्याखं, म्ये, बाजा, गाजा, तमासा स्वयेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। स्वांमा खानेगु, नस्वाः नस्वाःगु वस्तुतय्गु इलय्गु छाय्पीगु शरीरयात मण्डन यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। तजाःगु तजिगु आसनं रहित जुयाच्वनीम्ह जुइ। लुँ, बहः, दां, ध्यबा रहन यायेगुलिं अलग जुया बिज्याच्वनीम्ह जुइ। कचिगु अन्न आदि ग्रहण यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। कचिगु ला ग्रहण यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। स्त्रीपिं कुमारीपिं ग्रहण यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। च्यः भ्वाति ग्रहण यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। दुगुचा, फैचा, खा, फाँ, किसि, सा, द्वहं, सल, गदा ग्रहण यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। बुँ, बाली ग्रहण यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह खः। दूतया रूपय् छ्वयेगुलिं, वनेगुलिं, उद्योग यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। काल बिल यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। तराजुइ पाकेगु, धकय् पाकेगु, मानापाथि पाकेगु व ज्वनेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह जुइ। घुस कायेगु, छलकपट यायेगु, झंगः लायेगु व नकलीगु दय्केगुलिं अलग जुयाच्वनीम्ह खः। त्वाः ल्हायेगु, हिंसा यायेगु, चीगु, कुनेगु, लुटे यायेगु, जबरजस्ती यायेगुलिं अलग जुयाच्वनीम्ह खः। थन थ्व वयागु शीलय् खः। मध्यम शील। महाराज, गथेगुलिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु पुसा व बिरुवा नष्ट यायेगुलिं लगे जुयाच्वनी। गथे कि मूल बीज, कन्द बीज, फल बीज, अग्र बीज व बीज बीज समेत न्यागूगु बीज। थुकथं बीज व बिरुवा नष्ट यायेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह जुइ। थन थ्व वयागु भिक्षुयागु शील खः। महाराज, हानं गथेगुलिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु आमिष वस्तु मुंकेगुलिं लगे जुयाच्वनी। गथे कि अन्न मुंकेगु, पान मुंकेगु, वस्त्र मुंकेगु, वाहन मुंकेगु, शयनासन मुंकेगु, गन्ध मुंकेगु। थुकथं थुपिं वस्तुत मुंकेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथेगुलिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु तमासा स्वयेगुलिं लगे जुयाच्वनी। गथे कि नृत्य, गीत, बाजा, प्याखं, लिला, ताली, लापा थायेगु, ताल बीगु, धपे ताला, तबला थायेगु, म्ये, नंग्वाराया कासा, पंया कासा, ध्वपन कासा, हस्तीयुद्ध, अश्वयुद्ध, वृषभयुद्ध, अजयुद्ध, मेण्ढयुद्ध, कुक्कुटयुद्ध, बट्ठकयुद्ध, दण्डयुद्ध, मुष्टियुद्ध, कुस्ती म्हितेगु कासा, सेनाव्यूह, सेनातय्गु मार्च पास्ट म्हितेगु। थुजाःगु तमासा स्वयेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथेगुलिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु प्रमादया कारण जुयाच्वंगु विभिन्न प्रकारया जू म्हितेगुलिं लगे जुयाच्वनी। गथे कि अष्टपद, दशपद, आकाश, परिहार पद, सन्धि, खलि, घटिक, सदाकहित, अघ, पासापञ्चीर, वक्क, मुखचिक, चिंगुलिक, पत्तालक, रथक, धनक, अखरिक व मनेसिक इत्यादि थुजा थुजाःगु प्रमादया कारण जुयाच्वंगु विभिन्न जू म्हितेगुलिं लगे जुइगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह खः। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथेगुलिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु तजाःगु तजिगु आसनय् भुले जुयाच्वनी। गथे कि ताहाकःगु आसन, पलंग, ग्वनकं, चितकं, पतिक, पतलिकं, तुलिकं, विकटिकं, उद्दलोमी, एकान्तलोमी, कठिसं, कोसेयं, कुत्तकं, हत्थरथं, ह्याउँगु बार्लिस तयातःगु आसन, थुला थुजा तजाःगु तःजिगु आसनय् च्वनेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह खः। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथेगुलिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु थःत समाय यानाः बांलाकेगुलिं लगे जुइ। गथे कि म्हय् नस्वाः वंगुलिं बुइके बीगु, म्हय् तीके बीगु, मेपिन्सं म्ह ल्हुइके बीगु, मालिस याके बीगु, न्हाय्कं स्वयेगु, अजः उलेगु, माला गन्ध विलेपन, मुख चूर्ण, मुख लेपन प्रयोग यायेगु, ल्हातिइ तिसां तयेगु, मटुक धारण यायेगु, तुतां ज्वना जुइगु, वासः तयेगु, पंया बट्टा, तरवार, कुसा, बांलाक बुट्टा, भरय् यानातःगु लाकां, मतु, मणि च्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथेगुलिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु ख्यलय् मदुगु तिरश्चीन कयाः ल्हायेगुलिं लगे जुयाच्वनी। गथे कि राजकथा, चोरकथा, महामन्त्रीकथा, सेनाकथा, भयकथा, युद्धकथा, अन्नकथा, पानकथा, वस्त्रकथा, शयनकथा, मालाकथा, गन्धकथा, ज्ञातिकथा, यानकथा, ग्रामकथा, निर्गमकथा, नगरकथा, जनपदकथा, स्त्रीकथा, पुरुषकथा, शूरकथा, विशाखाकथा, लःघय्‌याकथा, सीधुंकूपिनिगु खँ, संसारया विविध घटनाकथा, लोककथा, समुद्रकथा, थथे जूगु थथे मजूगु खँ, थुजा थुजाःगु तिरश्चीन कथां ल्हायेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह जुइ। थन थ्व वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथेगुलिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु ल्वापु खाय्‌पूगुया खँय् लगे जुयाच्वनी। गथे कि छं थ्व धर्म विनय बांलाक मस्यू, जिं धर्म विनय बांलाक स्यू। छं थ्व धर्म विनय छु बांलाक सी? छं मिथ्या आचरण यानाच्वनीम्ह खः, जि सम्यक आचरण यानाच्वनीम्ह खः। जिं धाःगु पाय्‌छि खः, छं धाःगु पाय्‌छि मखु। गुगु न्हापा धायेमाःगु खः, व छं लिपा धयाच्वन। गुगु लिपा धायेमाःगु खः, व छं न्हापा धयाच्वन। छं गुलिं नं बिचाः याःगु खः, व खँ मिले मजू। छन्त वाद तये धुन, छ बुत। थुगु आपतिं बचय् जुइत स्व, यदि फःसा लिसः ब्यु। इत्यादि थुजा थुजाःगु ल्वापु खँ ल्हाना जुइगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह खः। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथे हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु दूतया रूपय् स्वयेगुलिं, वनेगुलिं, उद्योग यायेगुलिं लगे जुयाच्वनी। गथे कि जुजुयागु ज्या, महामन्त्रीपिनिगु ज्या, क्षत्रियपिनिगु ज्या, ब्राह्मणपिनिगु ज्या, गृहपतिपिनिगु ज्या, राजकुमारपिनिगु ज्या, थन हुँ फलाना थाय् वा थ्व फलाना थाय् यंकि, थ्व हिँ इत्यादि। थुजाःगु दूत छ्वयेगुलिं, वनेगुलिं, उद्योग यायेगुलिं भिक्षु अलग जुयाः च्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथेगुलिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः कुहक क्यना जुइगु लपक, नैमित्तिका, निप्पेसिका, अधार्मिक पूर्वक लाभं लाभ जुइगु माला जुइम्ह जुयाच्वनी। थुजाःगु ज्या यायेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह खः। थन थ्व वयागु भिक्षुयागु शीलय् खः। मध्यम शील क्वचाल। महाशील। महाराज, हानं गथे कि हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु तिरश्चीन विद्यां मिथ्या आजीविका द्वारा जीविका यानाच्वनी। गथे कि अंगविद्या, निमित्त विद्या, उत्पात विद्या, स्वप्न विद्या, लक्षण विद्या, मूषिक चिह्न विद्या, अग्नि होम, दर्वी होम, तुष होम, कर्ण होम, तण्डुल होम, घृत होम, तेल होम, मुख होम, रुधिर होम, अङ्गविद्या, वास्तुविद्या, क्षेत्रविद्या, शिवविद्या, भूतविद्या, भुरिविद्या, सर्पविद्या, विषविद्या, वृक्षविद्या, मूषिकविद्या, शकुनविद्या, वायसविद्या, परिपक्व ध्यानविद्या, तीर परित्राण विद्या, मृगचक्र विद्या आदि। थुजाःगु तिरश्चीन विद्यां आजीविकाद्वारा जीविका यायेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह जुइ। थन थ्व वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथे कि हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन न्यानाः थुजाःगु तिरश्चीन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा जीविका हनाच्वने। गथे कि मणिलक्षण, वस्त्रलक्षण, दण्डलक्षण, शस्त्रलक्षण, तरवार लक्षण, तीर लक्षण, धनुष लक्षण, अश्व लक्षण, आयुध लक्षण, स्त्री लक्षण, पुरुष लक्षण, कुमार लक्षण, कुमारी लक्षण, दास लक्षण, दासी लक्षण, हस्ती लक्षण, मेया लक्षण, द्वहंया लक्षण, साया लक्षण, दुगुया लक्षण, मेष लक्षण, ग्वंगःया लक्षण, बट्टाइँया लक्षण, गोदा लक्षण, कणिका लक्षण, कच्छप लक्षण व मृगया लक्षण। थुजाःगु तिरश्चीन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा जीविका यायेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह खः। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथे कि हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन न्यानाः थुजाःगु तिरश्चीन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा जीविका याना हनाच्वने। गथे कि जुजु पिहां वनीगु जुइ, जुजु पिहां वनी मखुगु जुइ, दुनेयाम्ह जुजु युद्धं न्ह्यज्यां वनी, पिनेयाम्ह जुजु युद्धं लिज्यां वनीगु जुइ, पिनेयाम्ह जुजु न्ह्यज्यां वनी, दुनेयाम्ह जुजु लिज्यां वनी, दुनेयाम्ह जुजु त्याइ, पिनेयाम्ह जुजु बुइ, पिनेयाम्ह जुजु त्याइ, दुनेयाम्ह जुजु बुइ। थुकथं थ्व त्याइ, थ्व बुइ। थुजाःगु तिरश्चीन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा जीविका यायेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथे कि हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु तिरश्चीन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा हनाच्वनी। गथे कि थुबलय् चन्द्रग्रहण जुइ, सूर्यग्रहण जुइ, नक्षत्रग्रहण जुइ, चन्द्रमा व सूर्य थःथःगु लँय् वनी, चन्द्र सूर्य थःथःगु लँय् त्वःताः मेगु लँय् वनी, नक्षत्रत थःगु लँय् वनी, नक्षत्रत थःथःगु लँ त्वःताः मेमेगु लँय् वनी। उल्कापात जुइ, दिशादाह जुइ, भ्वखाय् ब्वइ, नँ न्याइ, चन्द्र सूर्य व नक्षत्रया लुइगु, बीगु, बुलुसे च्वनीगु, यचुसे च्वनीगु, थुजाःगु फल दुगु चन्द्रग्रहण जुइ, थुजाःगु फल दुगु सूर्यग्रहण जुइ, थुजाःगु फल दुगु नक्षत्रग्रहण जुइ, थुजाःगु फल दुगु चन्द्र सूर्यया वक्र गति जुइ, थुजाःगु फल दुगु ग्रह नक्षत्रया पदक्रमण जुइ, थुजाःगु फल दुगु वक्र गति जुइ, थुजाःगु फल दुगु उल्कापात जुइ, थुजाःगु फल दुगु दिशादाह जुइ, थुजाःगु फल दुगु भ्वखाय् ब्वइ, थुजाःगु फल दुगु नँ न्याइ, थुजाःगु फल दुगु चन्द्र सूर्य व नक्षत्र लुइगु, बीगु, थुजाःगु फल दुगु बुलुइगु, यचुइगु जुइ। थुजाःगु तिरश्चीन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा जीविका यायेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथे कि हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु तिरश्चीन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा हनाच्वनी। गथे कि थुबलय् सुवृष्टि जुइ, दुर्वृष्टि जुइ, सुभिक्ष जुइ, दुर्भिक्ष जुइ, निर्भय जुइ, भय जुइ, रोग जुइ, आरोग्य जुइ, हस्तमुद्रा गणना विद्या, संख्या विद्या, कविता चिनेगु लोकयात विद्या। थुजा थुजा गुतिरसिं नं विद्या मिथ्या आजीविकाद्वारा जीविका यायेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथे कि हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु तिरस्सिन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा हनाच्वनी। गथे कि आवाह, विवाह, विवाहया निंतिं उचित नक्षत्र कनेगु, पारपाचुकेया निंतिं उचित नक्षत्र कनेगु, थिकां बियातःगु वा त्यासा बियातःगु म्हय्‌त उचित साइत कनेगु, थिकां बियेत वा त्यासा बीत उचित साइत कनेगु, मन्त्र ब्वनाः सौभाग्य खुले जुयाइगु, दुर्भाग्य याइगु, गर्भपुष्टि यायेगु अथवा स्यंकेगु अथवा वास यायेगु, मन्त्रबलं म्ये चिनाः खँ ल्हाये मफय्‌का बीगु, हनुसंहननं मेपिनिगु ल्हातय् म्वय्‌का बीगु, हनुपजन, कण्डजपन, न्हाय्‌कनय् वीरसता न्यनेगु, कुमारीया म्हय् द्यःसता न्यनेगु, देवदासीया म्हय् द्यःसता न्यनेगु, सूर्य उपस्थान यायेगु, महाब्रह्मा पुजा, मन्त्रबलं म्हुतुं मि पिकायेगु, श्रीलक्ष्मी आह्वान यायेगु, थुजा थुजाःगु तिरस्सिन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा जीविका यायेगुलिं भिक्षु अलग जुयाच्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, हानं गथे कि हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिं श्रद्धां ब्यूगु भोजन यानाः थुजाःगु तिरस्सिन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा जीविका हनाच्वनी। गथे कि सन्तिकम्म, प्रणिधिकम्म, भूतकम्म, भुरिकम्म, नपुंसकयात पुरुष यायेगु, पुरुषयात नपुंसक यायेगु, भूमिकर्म, भूमिपरिकर्म, आचमनकम्म, स्नानकर्म, होमकर्म, वास बियाः वमन याकेगु, विरेचन यायेगु कर्म, ऊर्ध्व विरेचन कर्म, अधो विरेचन, क्वाः तयाः चिकं तयेगु, नस थनेगु, अझ तयेगु, सिचुगु वास यायेगु, वासः पाना बीगु, घालय् पट्टि तयेगु, लिकायेगु ज्या। थुजाःगु तिरस्सिन विद्यां मिथ्या आजीविकाद्वारा जीविका यायेगुलिं भिक्षु अलग जुयाः च्वनीम्ह जुइ। थ्व नं वयागु शीलय् खः। महाराज, अनंलि थुकथं शील सम्पन्न जूम्ह उम्ह भिक्षु शील सदाचारया कारणं सुयापाखें नं भय वइगु खना मखु, अर्थात् शील सदाचारया बारे सुनानं छुं खँ ल्हाइ ला धयागु मनय् भय वय्‌के माली मखु। महाराज, गथे कि मूर्धाभिषिक्त क्षत्रिय जुजुं दक्व शत्रुतय् दमन यायेवं उ नं शत्रुपाखें वइगु छुं नं भय खनी मखु। महाराज, अथे हे तुं थुकथं शीलं सम्पन्न जूम्ह उम्ह भिक्षु शील स्वर्गया कारणं सुयापाखें वा गनं नं छुं भय वइगु खनी मखु। थुगु आर्य शील स्कन्ध सम्पन्न जूम्ह उम्ह थःके आध्यात्मिक दोषं रहितगु सुखया स्वानुभाव यानाच्वनी। महाराज, थुकथं भिक्षु शीलं सम्पन्न जुइ। महाशील क्वचाल। इन्द्रिय संवर। महाराज, गुकथं भिक्षुं थःगु इन्द्रिय वशय् तइ? महाराज, थन भिक्षुं चक्षुं, मिखां रूप स्वयाः निमित्त आकार प्रकारयात आसक्त चित्तं स्वयेगु ग्रहण याइ मखु। न अनुव्यञ्जन अङ्ग प्रत्यङ्ग हावभावयात आसक्त चित्तं स्वयेगु हे ग्रहण याइ। बरु चक्षु इन्द्रिय असंयमी जुइबलय् गुगु अविद्या, लोभ, दौर्मनस्य, पापक अकुशल धर्म चित्त उत्पन्न जुइगु खः, उकियात संवर, संयम यायेया निंतिं प्रयत्न याइ। चक्षु इन्द्रिय रक्षा याइ, हानं चक्षु इन्द्रिय संयम यानाच्वनी। श्रोतं न्हाय्पनं शब्द न्यनाः निमित्त ग्रहण याइ मखु। घ्राणं न्हासं नं तायाः निमित्त ग्रहण याइ मखु। जिह्वा, म्ये, रस सवाः कयाः निमित्त ग्रहण याइ मखु। कायं स्पर्श यानाः निमित्त ग्रहण याइ मखु। मनं मनया विषय धर्म सीकाः निमित्त ग्रहण याइ मखु, न अनुव्यञ्जन हे ग्रहण याइ। बरु मनोन्द्रिय असंयमी जुइबलय् गुगु अविद्या, दौर्मनस्य, पापक अकुशल धर्म उत्पन्न जुइगु खः, उकियात संवर यायेया निंतिं प्रयत्न याइ। मनेन्द्रिय रक्षा याइ, हानं मनेन्द्रिय संवर यानाच्वनी। थुकथं थुम्ह आर्य इन्द्रिय संवरं युक्त जुयाः आपालं आध्यात्मिक सुखया अनुभव याइ। महाराज, थुकथं भिक्षुं थःगु इन्द्रिययात संवर याइ। स्मृति सम्प्रजन्य। महाराज, गुकथं भिक्षु स्मृति सम्प्रजन्यता द्वारा सम्पन्न जूगु जुइ? महाराज, थन भिक्षु न्ह्यज्यां वंसां लिज्यां वंसां होश तयाः सम्प्रजन्य जुयाच्वनी। आलोकन विलोकन, तप्यंक स्वयेगुलिं व ब्यथां स्वयेगुलिं नं होश तयाच्वनी। ल्हाःतुति चक्कंकेगुलि वा कय्कुंकेगुलि होश तयाच्वनी। संघाति पात्र चीवर धारण यायेगुलिं नं होश तयाच्वनी। नयेबलय्, त्वनेबलय्, फयेबलय्, घुत्केबलय् नं होश तयाच्वनी। मलमूत्र त्याग यायेबलय् नं होश तयाच्वनी। वनाच्वनेबलय्, दनाच्वनेबलय्, फ्यतुनाच्वनेबलय्, द्यनाच्वनेबलय्, न्ह्यलं चाय्काच्वनेबलय्, खँ ल्हानाच्वनेबलय्, सुंक न्वँ मवासे च्वनेबलय् नं होश तयाः सम्पजानकारी जुयाच्वनी। स्मृतिपूर्वक चाय्काच्वनी। महाराज, थुकथं भिक्षु स्मृति सम्प्रजन्य ज्ञानं युक्त जुयाच्वनी। सन्तुष्टि। महाराज, गुकथं भिक्षु सन्तुष्ट जुयाच्वनी? महाराज, थन भिक्षु मछम्ह त्वपुइत गाःगु चीवरं सन्तुष्ट जुयाच्वनी। प्वाः छगः जाय्केत गाःगु पिण्डपात्रं भोजनं सन्तुष्ट जुयाच्वनी। गन गन व भिक्षु वनी, अन अन थःगु पात्र चीवर नाप ज्वनावनी। महाराज, गथे कि झंगःपंक्षीत गन गन वनी, अन अन थःगु पपू पक्षभार नाप ज्वनावनीगु खः। महाराज, थथे हे तुं भिक्षु म्ह छम्ह त्वपुइत गाःगु चीवरं सन्तुष्ट जुयाच्वनी। प्वाः छगः जाय्केत गाःगु पिण्डपात्रं सन्तुष्ट जुयाच्वनी। गन गन व वनी, अन अन थःगु पात्र चीवर नाप ज्वनावनी। महाराज, थुकथं भिक्षु सन्तोषी जुइ। निवरण प्रहाण। अनंलि उम्ह भिक्षु थुजागु आर्य शीलस्कन्धं, थुजागु आर्य इन्द्रिय संवरं, थुजागु स्मृति सम्प्रजन्यतां, थुजागु आर्य सन्तुष्टितां युक्त जुयाः एकान्त निर्जन शयनासनय् च्वनाच्वनी। अथवा व जंगलय्, सिमाक्वय्, पर्वतय्, कन्दराय्, पाकुइ, मसानय्, जंगलया लँय्, चकंगु थासय् तथा सु छ्वालि पौ दुगु झुप्री च्वनी। व भिक्षाटनं लिहां वयाः भोजन याये धुंकाः मुलःति थ्यानाः म्ह तप्यंक तयाः न्ह्यःने स्मृति तयाच्वनी। वं थ्व लोकय् पञ्चोपादानस्कन्धय् दुगु लोभ अविद्यायात मदय्काः लोभरहित अनविद्या भावगु चित्तं च्वनाच्वनी। अलोभं चित्तयात परिशुद्ध याइ। द्वेषं व्यापादं खिति धाःगु चित्तयात मदय्काः अव्यापाद चित्त तयाः सकल प्राणीपिं प्रति हितकामी जुयाच्वनी तथा व्यापाद प्रदोषपाखें चित्त परिशुद्ध याइ। थीनमिद्ध अर्थात् शारीरिक तथा मानसिक आलस्यपनयात मदय्काः थीनमिद्धं रहित जुयाच्वनी। अनंलि आलोकसंज्ञी जुयाः तथा स्मृति सम्प्रजन्य जुयाः आलस्यपनपाखें चित्त परिशुद्ध याइ। उद्धच्च कुक्कुच्च अर्थात् शारीरिक तथा मानसिक अस्थिरपन व अशान्तपनयात मदय्काः शारीरिक व मानसिक स्थिरपन व शान्तपनयात बढे यानाच्वनी। हानं आध्यात्मिक कथं चित्त शान्त यानाः शारीरिक तथा मानसिक अस्थिरता व अशान्तपनपाखें चित्त परिशुद्ध याइ। विचिकित्सा शंकायात मदय्काः निस्सन्देही जुयाच्वनी तथा कुशल धर्मय् निश्चिन्त जुयाः शंकापाखें चित्त परिशुद्ध याइ। महाराज, गथे कि सुं मनुखं त्यासा कयाः थःगु ज्या चले याइ, वयागु उगु ज्या सफल जुइ। वं थःम्हं त्याय् कयातःगु पुलांगु त्यासा नं पुलाबी। बचय् जूगु ध्यबां वं थः काय् कलाःपिन्त पालन याइ। अनंलि वयागु मनय् थथे जुइ, न्हापा जिं त्यासा कयाः ज्या चले यानागु खः। जिगु उगु ज्या सफल जुल। जिं थःम्हं कयातःगु त्यासा नं पुलाबी धुन। जिके कलाःकाय्‌पिन्त पालन यायेत थःके धन नं ल्यं दनि। थुकिं यानाः वयात प्रमोद्य तथा सौमनस्य प्राप्त जुइ। महाराज, गथे कि सुं मनू रोगी तथा सिकिस्त रोगी जुयाः दुःखी जुइ। नसा नं नये मयःम्ह जुइ। म्हय् बल नं दइ मखु। लिपा व उगु रोगं मुक्त जुइ। नसा नं नये यइ। म्हय् नं बल दइ। अनंलि वयात थथे जुइ, न्हापा जि रोगी तथा सिकिस्त रोगी जुयाः दुःखीम्ह खः। नसा नं नये मयःम्ह खः। जिगु म्हय् बल नं मदुगु खः। आः जिं उगु रोगं मुक्त जुल। नसा नं नये यल। जिगु म्हय् बल नं दत। थुकिं यानाः वयात प्रमोद्य तथा सौमनस्य प्राप्त जुइ। महाराज, गथे कि सुं मनू झ्यालखानाय् कुना चिना तइ। लिपा व उगु झ्यालखानां सकुशल तथा छुं भय बिना मुक्त जुइ। वयागु धनय् नं छुं हानि जुइ मखु। अनंलि वयात थथे जुइ, न्हापा जि झ्यालखानाय् कुना चिनातःम्ह खः। आः जि उगु झ्यालखानां सकुशल तथा भय बिना मुक्त जुल। जिगु छुं धन नं हानि जूगु मदु। थुकिं यानाः वयात प्रमोद्य तथा सौमनस्य प्राप्त जुइ। महाराज, गथे कि सुं मनू थः यःथें च्वने मदय्‌क पराधीन जुयाः थः गन यल अन वने मखंम्ह दास जुयाच्वनी। लिपा उम्ह मनू थःगु अधीनय् च्वनीम्ह जुयाः पराधीन जुइम्वाःम्ह जुयाः स्वतन्त्र रूपं गन यल अन वने खंम्ह जुयाः व उगु दासत्वं मुक्त जुइ। अनंलि वयात थथे जुइ, न्हापा जि थः यःथें च्वने मदय्‌क पराधीन जुयाः थः गन यल अन वने मखंम्ह दास जुयाच्वनाम्ह खः। आः जि थःगु अधीनय् च्वनाः अपराधीन जुयाः स्वतन्त्र रूपं गन यल अन वने खंम्ह जुयाः जि उगु दासत्वं मुक्त जुल। थुकिं यानाः वयात प्रमोद्य तथा सौमनस्य प्राप्त जुइ। महाराज, गथे कि सुं मनू धन व भोग ज्वनाः भय दुगु, दुर्भिक्ष दुगु मरुभूमिया ताःहाकःगु लँय् वनाच्वनी। लिपा व उगु ताःहाकःगु मरुभूमिया लँ सकुशल पार याइ। भय मदुगु सुरक्षित गांया सिथय् थ्यनी। अनंलि वयात थथे जुइ, न्हापा जि धन व भोग ज्वनाः भय दुगु, दुर्भिक्ष दुगु ताःहाकःगु लँय् वनाच्वनाम्ह खः। आः जि उगु ताःहाकःगु लँ सकुशल पार यानाः भय मदुगु सुरक्षित गांया सिथय् थ्यन। थुकिं यानाः वयात प्रमोद्य तथा सौमनस्य प्राप्त जुइ। महाराज, थथे हे छुं उम्ह भिक्षुं त्यासा थें जाःगुलिं, रोग थें जाःगुलिं, झ्यालखाना थें जाःगुलिं, दासत्व थें जाःगुलिं, तथा ताःहाकःगु लँ थें जाःगु थुजाःगु पञ्च निवरणं थःत मुक्त मजूनिगु खँ खंका काइ। महाराज, गथे त्यासां मुक्त थें, आरोग्य थें, झ्यालखाना मुक्त थें तथा सुरक्षित भूमि थें थुजाःगु पञ्च निवरणं थःत मुक्त जूगु खँ खंका काइ। थथे थुजाःगु पञ्च निवरण प्रहाण जूगु खनेवं वयाके प्रमोद्य उत्पन्न जुइ। प्रमुदित जूम्हसिया प्रीति उत्पन्न जुइ। प्रीति चित्त दुगु शरीर शान्त जुइ। शान्त जूगु कायं सुखानुभव याइ। सुखी जूगु चित्त समाधिस्थ जुइ। प्रथम ध्यान। अनंलि उम्ह भिक्षुं अनेक प्रकारया काम विषयं अलग जुयाः, अनेक प्रकारया अकुशलं अलग जुयाः, वितर्क व विचारयुक्त जूगु विवेकज प्रीति सुख दुगु प्रथम ध्यान प्राप्त यानाच्वनी। वं विवेकज प्रीति सुख द्वारा थ्व हे शरीरयात स्नेहित याइ, सर्वत्र स्नेहित याइ, परिपूर्ण याइ तथा सर्वत्र फैले स्पर्शित याइ। वयागु छुं नं शरीरया भाग विवेकज प्रीति व सुख मथ्यूगु मदइ मखु। महाराज, गथे कि सुं दक्षम्ह म्वःल्हुकीम्ह न्हापालाक वा वयाः शिष्यं स्नानचूर्णयात केँया थलय् तयाः भति भति लः तयाः प्याकाः न्हायाः ग्वारा चिनीगु खः। अनंलि उगु स्नानचूर्ण ग्वारा चिनाः स्नेहित यायेवं दुने पिने सकभनं प्याकूसां नया वनी मखु। महाराज, थथे हे भिक्षुं विवेकज प्रीति सुख द्वारा थ्व हे शरीरयात स्नेहित याइ, सर्वत्र फैले याइ। वयागु छुं नं शरीरया भाग विवेकज प्रीति व सुखं मथ्यूगु मदइ मखु। महाराज, थुगु सांदृष्टिक सामान्य फल न्हापाया सांदृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु व भिंगु खः। द्वितीय ध्यान। महाराज, हानं भिक्षुं वितर्क व विचारयात उपशान्त यानाः आध्यात्मिक सम्प्रसादयात चित्तय् एकाग्र यानाः वितर्क विचार रहित समाधिज प्रीति सुख दुगु द्वितीय ध्यान प्राप्त यानाच्वनी। वं समाधिज प्रीति सुखद्वारा थ्व हे शरीरयात स्नेहित याइ, सर्वत्र स्नेहित याइ, परिपूर्ण याइ तथा सर्वत्र फैले याइ। वयागु छुं नं शरीरया भाग समाधिज प्रीति व सुखं मथ्यूगु मदइ मखु। महाराज, गथे कि थन दथुइ मुहानं दुगु छगू तःजाःगु पुखू जलाशयय् दयाच्वनी। उगु पुखूया पूर्वपाखें नं लःया मुहान मदु, दक्षिणपाखें नं लःया मुहान मदु, पश्चिमपाखें नं लःया मुहान मदु, उत्तरपाखें नं लःया मुहान मदुगु जुयाच्वन। इलय् इलय् नं वर्षा नं मजू। अनंलि व हे तःजाःगु पुखूया दथुया मुहानं तज्याना वःगु शीतलगु लखं स्पर्शित मयाःगु मदइ मखु। महाराज, थथे हे भिक्षुं समाधिज प्रीति सुखद्वारा थ्व हे शरीरयात स्नेहित याइ, सर्वत्र स्पर्शित याइ। वयागु छुं नं शरीरया भाग समाधिज प्रीति व सुखं मथ्यूगु मदइ मखु। महाराज, थुगु सांदृष्टिक सामान्य फल न्हापाया सांदृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु व भिंगु खः। तृतीय ध्यान। महाराज, हानं भिक्षुं प्रीतियात नं त्याग यानाः उपेक्षित जुयाः स्मृति सम्प्रजन्य जुयाः शारीरिक सुखानुभव यानाच्वनी। थुकियात आर्यपिन्सं उपेक्षावान, स्मृतिवान, सुखपूर्वक च्वनेगु धकाः धाइ। थुजाःगु तृतीय ध्यान प्राप्त यानाच्वनी। वं नैष्कृतिक सुखद्वारा थ्व हे शरीरयात स्नेहित याइ, सर्वत्र फैले याइ। वयागु शरीरया छुं नं भाग नैष्कृतिक सुखं मथ्यूगु मदइ मखु। महाराज, गथे कि उत्पल समुदाय, पद्म समुदाय, पुण्डरीक समुदाय अथवा उत्पल, पद्म, पुण्डरीक स्वां लखय् बुया वइ, लखय् हे तःमा जुइ, लखं थहां मवसे लखय् दुनेया भागय् दुबय् जुयाच्वनी। उकियागु च्वकाय् नं चुइ नं शीतलगु लखं स्नेहित याइ, सर्वत्र स्पर्शित याइ। अनंलि उगु उत्पल पुण्डरीकया छुं नं भाग शीतलगु लखं स्पर्शित मजूगु मदइ मखु। महाराज, अथे हे भिक्षुं नैष्कृतिक सुखद्वारा थ्व हे शरीरयात स्नेहित याइ, सर्वत्र स्पर्शित याइ। वयागु शरीरया छुं नं भाग नैष्कृतिक सुखं मथ्यूगु मदइ मखु। महाराज, थुगु सांदृष्टिक सामान्य फल न्हापाया सांदृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु व भिंगु खः। चतुर्थ ध्यान। महाराज, हानं भिक्षुं सुखयात नं त्याग यानाः दुःखयात नं त्याग यानाः न्हापां हे सौमनस्य मानसिक सुख, दौर्मनस्य मानसिक दुःखयात अन्त यानाः सुख दुःख मदुगु उपेक्षाद्वारा स्मृति परिशुद्ध जूगु चतुर्थ ध्यान प्राप्त यानाच्वनी। वं थ्व हे शरीरय् परिशुद्ध यचुगु ज्योतिर्मय चित्त फैले यानाच्वनी। वयागु शरीरया छुं नं भाग परिशुद्ध यचुगु चित्तं स्पर्शित मजूगु मदइ मखु। महाराज, गथे कि सुं मनुखं छ्यनंनिसें थःगु म्ह छम्ह तुयुगु कापतं त्वपुयाच्वन धाःसा वयागु शरीरया छुं नं भाग तुयुगु कापतं त्वमपूगु मदइ मखु। महाराज, थथे हे भिक्षुं थ्व हे शरीरय् परिशुद्ध यचुगु चित्त फैले यानाच्वनी। वयागु शरीरया छुं नं भाग परिशुद्ध यचुगु चित्तं स्पर्शित मजूगु मदइ मखु। महाराज, थुगु सांदृष्टिक सामान्य फल न्हापाया सांदृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु व भिंगु खः। विपश्यना ज्ञान। महाराज, थुकथं समाहित चित्त जुइ धुंकाः परिशुद्ध, स्वच्छ, निर्मल, क्लेशरहित जुइ धुंकाः मृदु तथा कर्मण्य जुइ धुंकाः तथा निश्चलताय् थ्यने धुंकाः उम्ह भिक्षुं ज्ञान दर्शनया निंतिं चित्तयात न्ह्याचिका यंकी, न्ह्यज्याकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि वं थुकथं सीका काइ। थ्व जिगु शारीरिक रूप चातुर्महाभौतिक खः। मांबौया कारणं दयाच्वंगु खः। जाःकें आदिं नसा त्वसां बढे जुयाच्वंगु खः। छेदन, परिमार्जन, भेदन, विध्वंसन जूगु तथा अनित्य स्वभावयागु खः। थ्व जिगु विज्ञान चेतना थुकी हे सम्बन्धित जुयाच्वन, थुकी हे प्रतिबद्ध जुयाच्वन। महाराज, गथे कि च्याकुं लाःगु बांलाक कुँदय् यानातःगु सफागु, निर्मलगु, चमकदारगु, मलिनता मदुगु, भिंगु जातयागु वैदूर्यमणि, वचुगु वा म्हासुगु, ह्याउँगु, तुयुगु वा पाण्डुरंगयागु सुका तयाः उकियात मिखा दुम्ह मनुखं थःगु पाः ल्हातय् तयाः बांलाक स्वइबलय् नं थ्व भिंगु जातया वैदूर्यमणि खः। थुकियात च्याकुं लाक बांलाक कुँदय् यानातःगु दु। सफागु, निर्मलगु, चमकदारगु, मलिनता मदुगु खः। थुकी वचुगु वा म्हासुगु, ह्याउँगु, तुयुगु वा पाण्डुरंगयागु सुका तयातःगु दु धकाः सीका काइ। महाराज, थथे हे समाहित चित्त जुइ धुंकाः परिशुद्ध, स्वच्छ, निर्मल, क्लेशरहित जुइ धुंकाः मृदु तथा कर्मण्य जुइ धुंकाः तथा निश्चलताय् थ्यंके धुंकाः उम्ह भिक्षुं ज्ञान दर्शनया निंतिं चित्तयात न्ह्याचिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि वं थुइका काइ। थ्व जिगु शारीरिक रूप चातुर्महाभौतिक खः। मांबौया कारणं दयाच्वंगु खः। जाः, केँ आदि नसा त्वसां बढे जुयाच्वंगु खः। छेदन, परिमार्जन, भेदन, विध्वंसन जूगु तथा अनित्य स्वभावयागु खः। थ्व जिगु विज्ञान थुकी हे सम्बन्धित जुयाच्वन, थुकी हे प्रतिबद्ध जुयाच्वन। महाराज, थुगु सान्दृष्टिक सामान्य फल न्हापाया सान्दृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु व भिंगु खः। मनोमय ऋद्धिज्ञान। थुकथं समाहित चित्त जुइ धुंकाः परिशुद्ध, स्वच्छ, निर्मल, क्लेशरहित जुइ धुंकाः मृदु तथा कर्मण्य जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यंके धुंकाः मनोमय काय निर्माण यायेका निंतिं चित्तयात न्ह्यचिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि वं थ्व शरीरं अलग हे मेगु शरीर बने याइ। उगु अंग प्रत्यंग युक्त इन्द्रिय सहित मनोमय भौतिक रूपं दुगु जुइ। महाराज, गथे कि सुं मनुखं मुंज घाँय्‌लय् च्वंगु ख्वाला लिकाइगु खः। अनंलि वयात थथे जुइ, थ्व ख्वाला खः, थ्व मुंज घाँय् खः। ख्वाला मेगु हे खः, मुंज घाँय् मेगु हे खः। मुंज घाँय्‌नं हे ख्वाला पिहां वःगु खः। अथवा महाराज, गथे कि सुं मनुखं दापं तरवार पिकाइ, अनंलि वयात थथे जुइ, थ्व तरवार खः, थ्व दाप खः। तरवार मेगु हे खः, दाप मेगु हे खः। दापं हे तरवार पिहां वःगु खः। अथवा महाराज, सुं मनुखं पिचां करण्ड सर्प पिकाइ, अनंलि वयात थथे जुइ, थ्व सर्प खः, थ्व पिचा खः। सर्प मेम्ह हे खः, पिचा मेगु हे खः। पिचां हे सर्प पिहां वःगु खः। महाराज, अथे हे उम्ह भिक्षु समाहित चित्त जुइ धुंकाः परिशुद्ध, स्वच्छ, निर्मल, क्लेशरहित जुइ धुंकाः मृदु तथा कर्मण्य जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यंके धुंकाः वं मनोमय काय बने यायेया निंतिं चित्तयात न्ह्याचिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि वं थ्व शरीरय् मेगु शरीर बने याइ। गुगु अंग प्रत्यंग युक्त इन्द्रिय सहित मनोमय भौतिक रूपं दुगु जुइ। महाराज, थुगु सान्दृष्टिक सामान्य फल न्हापाया सान्दृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाक व भिंगु खः। ऋद्धिविध ज्ञान। थुकथं समाहित चित्त जुइ धुंकाः परिशुद्ध, स्वच्छ, निर्मल, क्लेशरहित जुइ धुंकाः मृदु तथा कर्मण्य जुइ धुंकाः तथा निश्चलताय् थ्यंके धुंकाः उम्ह भिक्षु ऋद्धिविध ज्ञानया निंतिं चित्तया नं न्ह्यचिका यंकी, चित्तयात क्वछुकी। अनंलि वं अनेक कथं ऋद्धिविध अनुभव याइ। छम्ह याकःचा जुयाः नं तःम्ह यक्व जुइ, तःम्ह यक्व जुयाः नं छम्ह याकःचा जुइ। शरीर प्रकट नं जुइकी, शरीर लोप अन्तर्धान नं जुइकी। अंगलय् मथ्यूसे पखालय् मथ्यूसे, पर्वतय् मथ्यूसे, तप्यंक आकाशय् न्यासि वः थें वनाः वरापर याइ। लखय् न्यासि वनी, पपू दुपिं झंगःपिन्सं थें आकाशय् नं वनी। तःधंम्ह ऋद्धि दुपिं महायशस्वी महापराक्रमी चन्द्र सूर्ययात नं ल्हातं परामर्श व परिमार्जन याइ। ब्रह्मलोक थ्यंकयात नं थःगु कारणद्वारा वशत याइ। महाराज, गथे कि सुं दक्षम्ह कुमार वा वया शिष्यं बांलाक न्हाय्‌यातःगु चां थःत गुजाःगु माल, यल उजाःगु थः बल दय्‌कीगु खः। अथवा महाराज, सुं दक्षम्ह दत्तया ज्या याइम्ह वा वया शिष्यं बांलाक तयार यानातःगु दन्तयात थःत गुजाःगु माल, यल उजाःगु वस्त्र दइगु खः। अथवा महाराज, सुं दक्षम्ह लुंकमि वा वया शिष्यं बांलाक पुट्ट यानातःगु शुद्ध जूगु लुँत थःत गुजाःगु माल, यल उजाःगु तिसा दय्‌कीगु खः। महाराज, थथे हे थुकथं समाहित चित्तं जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यने धुंकाः उम्ह भिक्षुं ऋद्धि विद्या ज्ञानया निंतिं चित्तयात न्हाय्‌चिका यंकी। चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि व अनेक प्रकारयागु ऋद्धिविध अनुभव याइ। छम्ह जुयाः नं तःम्ह जुइ, तःम्ह जुयाः नं छम्ह जुइ। ते ब्रह्मलोक थ्यंकयात नं थुगु कारणद्वारा वशय् तइ। महाराज, थुगु सान्दृष्टिक सामान्य फल न्हापाया सान्दृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु भिंगु खः। दिव्य श्रोत ज्ञान। थुकथं समाहित चित्त जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यने धुंकाः व दिव्य श्रोत धाःगु धातु प्राप्तिया निंतिं चित्तयात न्हाय्‌चिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि वं लौकिक विशुद्ध दिव्य श्रोत धातुद्वारा देवतापिनिगु नं मनुष्यपिनिगु नं तापाःगु नं सतिगु नं नितां शब्द ताय्‌के फइ। महाराज, गथे कि सुं मनुखं ताहाकःगु लँय् वनाच्वंगु इलय् सुनानं सः वय्‌का हःगु भेरी शब्द, मृदंग शब्द, शंख शब्द व डमरु शब्द तइगु खः। थुजाःगु सः तायाः वयागु मनय् थथे जुइ, थ्व भेरीयागु सः खः, थ्व डमरुयागु सः खः। महाराज, थथे हे भिक्षु थुकथं समाहित चित्त जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यने धुंकाः दिव्य श्रोत धातु प्राप्तिया निंतिं चित्त न्ह्यचिका यंकी, चित्त न्ह्यःने क्वछुकी। अनंलि व अलौकिक विशुद्ध दिव्य श्रोत धातुद्वारा देवतापिनिगु नं मनुष्यपिनिगु नं तापाःगु नं सतिगु नं नितां शब्द ताय्‌के फु। महाराज, थुगु सान्दृष्टिक सामान्य फल न्हापाया सान्दृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु व भिंगु खः। परचित्त ज्ञान। थुकथं समाहित चित्त जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यने धुंकाः व परचित्त ज्ञानया निंतिं चित्तयात न्ह्यचिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि व परसत्त्व व परपुद्गलयागु चित्तयात थःगु चित्तं, सराग चित्तयात सराग चित्त, वीतराग चित्तयात वीतराग चित्त धकाः सीका काइ। दोषसहितगु चित्तयात दोषसहितगु चित्त, मोहरहितगु चित्तयात मोहरहितगु चित्त धकाः सीका काइ। संक्षिप्त चित्तयात संक्षिप्त चित्त, विक्षिप्त चित्तयात विक्षिप्त चित्त, महत्याग चित्तयात महत्याग चित्त, अमहद्गत चित्तयात अमहद्गत चित्त धकाः सीका काइ। सहुत्तर चित्तयागु सहुत्तर चित्त, अनुत्तरगु चित्तयात अनुत्तरगु चित्त धकाः सीका काइ। विमुक्त चित्तयात विमुक्त चित्त, अविमुक्त चित्तयात अविमुक्त चित्त धकाः सीका काइ। महाराज, गथे कि नकल याये सःम्ह सुं मिसा मिजं वा लाय्म्हम्ह थःत समाय यानाः न्हाय्कनय् वा परिशुद्ध निर्मल स्वच्छगु लँय् थःगु ख्वाः स्वइबलय् थःगु ख्वालय् खिति थानाच्वंगु दःसा खिति थानाच्वंगु दु, खिति थानाच्वंगु मदुसा खिति थानाच्वंगु मदु धकाः सीका काइगु खः। महाराज, थथे हे भिक्षु समाहित चित्त जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यने धुंकाः परिचित्त ज्ञानया निंतिं चित्तयात न्हाय्‌चिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि व परसत्त्व व परपुद्गलयागु चित्तयात थःगु चित्त, सराग चित्तयात सराग चित्त, वीतचित्तयात वीतचित्त धकाः सीका काइ। पूर्ववत् हे विमुक्त चित्तयात विमुक्त चित्त, अविमुक्त चित्तयात अविमुक्त चित्त धकाः सीका काइ। महाराज, थुगु सान्दृष्टिक सामान्य फल न्हापाया सान्दृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु व भिंगु खः। पूर्वानुस्मृति ज्ञान। थुकथं समाहित चित्त जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यने धुंकाः व पूर्वय् निवासानुस्मृति ज्ञान, पूर्वजन्मया खँ सीकेगु ज्ञानया निंतिं चित्तयात न्हाय्‌चिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि वं अनेक प्रकारयागु पूर्वजन्मया खँ अनुस्मरण याइ। गथे कि छगू जन्मयागु खँ, निगू जन्मयागु खँ, स्वंगू जन्मयागु खँ, प्यंगू जन्मयागु खँ, न्यागू जन्मयागु खँ, 10 गू जन्मयागु खँ, 20 गू जन्मयागु खँ, 30 गू जन्मयागु खँ, 40 गू जन्मयागु खँ, 50 गू जन्मयागु खँ, 100 गू जन्मयागु खँ, 200 गू जन्मयागु खँ, 1000 गू जन्मयागु खँ। अनेक संवर्त कल्प प्रलयया खँ, अनेक विवर्त कल्प सृष्टिया खँ, अनेक संवर्त विवर्त कल्पया कल्पय् फलानागु थासय् थ्व हे नाम, थ्व हे गोत्रयाम्ह, थ्व हे वर्णयाम्ह, थ्व हे आहार नइम्ह, थुकथं सुख दुःख अनुभव याइम्ह तथा थुलि आयु दुम्ह जि खः। अन व जि फलानागु थाय् सिनाः मेथाय् उत्पन्न जुल। अन नं थुगु नाम, थुगु गोत्रयाम्ह, थ्व हे वर्णयाम्ह, थ्व हे आहार नइम्ह, थुकथं सुख व दुःख अनुभव याइम्ह, थुलि आयु दुम्ह जुया वया। व हे अन च्युत जुयाः थन उत्पन्न जुल। थुगु प्रकार, थुकथं आकार सहित, उद्देश्य सहित अनेक प्रकारयागु पूर्वजन्मयागु खँ अनुस्मरण याइगु जुयाच्वन। महाराज, गथे कि सुं मनू थःगु गामं मेगु गामय् वनी, हानं अनं नं मेगु गामय् वनी, हानं अनं नं मेगु हे गामय् वनी। अनंलि उगु गामं व हाकनं थःगु हे गामय् लिहां वइ। अनंलि वयात थथे जुइ। जि थःगु गामय् फलानागु गामय् वनाः थुकथं दयाच्वना, थुकथं फ्यतुनाच्वना, थुजाःगु खँ ल्हाना वया, थुकथं स्वम्ह च्वनाच्वना। अनंलि अनं नं जि फलानागु गामय् वना, अनं नं थुकथं दुना वया, दनाच्वना, थुकथं फ्यतुनाच्वना, थुजाःगु नं खँ ल्हानाच्वना, थुकथं सुंक च्वनाच्वना। अनंलि अन हानं जि थःगु हे गामय् लिहां वना। महाराज, थथे हे भिक्षु समाहित चित्त जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यने धुंकाः पूर्वानुस्मृति ज्ञानया निंतिं चित्तयात न्ह्यचिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि व अनेक प्रकारयागु पूर्वजन्मयागु खँ अनुस्मरण याइ। गथे कि छगू जन्मयागु, निगू जन्मयागु, 1000 गू जन्मयागु खँ। अनेक संवर्त कल्पया खँ, अनेक विवर्त कल्पयागु खँ, अनेक संवर्त विवर्त कल्प कल्पय् फलानागु थासय् च्वनाच्वंम्ह, थ्व हे नाम, थ्व हे गोत्रयाम्ह, थ्व हे वर्णयाम्ह, थ्व हे आहार नइम्ह, थुकथं सुख व दुःख अनुभव याइम्ह तथा थुलि आयु दुम्ह जि खः। अनं नं च्युत जुयाः फलानागु थासय् उत्पन्न जुया। अनं नं च्युत जुयाः थुगु थासय् जन्म जुया। थुकथं आहार, आकार सहित, उद्देश्य सहित अनेक प्रकारयागु पूर्वजन्मयागु खँ अनुस्मरण याइ। महाराज, थुगु सान्दृष्टिक सामान्य फल न्हापाया सान्दृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाकगु व भिंगु खः। दिव्य चक्षु ज्ञान। थुकथं समाहित चित्त जुइ धुंकाः निश्चलताय् थ्यने धुंकाः व सत्त्वपिनिगु च्युति व उत्पत्ति सम्बन्धी ज्ञानया निंतिं चित्तयात न्ह्यचिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि व विशुद्ध दिव्य चक्षुद्वारा च्युत जूपिं, उत्पन्न जूपिं सत्त्वपिन्त खंका काइ तथा थःगु कर्मानुसार नीच उच्च जूपिं, सवर्ण दुर्वर्ण जूपिं, सुगति दुर्गति उत्पन्न जूपिं सत्त्वपिन्त खंका काइ। थुजापिं सत्त्वपिं काय दुष्चरितं युक्त जुयाः, वाक् दुष्चरितं युक्त जुयाः, मनो दुष्चरितं युक्त जुयाः, आर्यपिन्त निन्दा याइपिं जुयाः, मिथ्या दृष्टि जुयाः, मिथ्या दृष्टियुक्त ज्या याइपिं सिना वनाः अपाय दुर्गतिपिनि पातगु नरकय् उत्पन्न जूगु जुल। हानं अज्याःपिं सत्त्वपिं काय सुचरितं युक्त जुयाः, वासः सुचरितं युक्त जुयाः ज्या याइपिं जुयाः, मनः सुचरितं युक्त जुइपिं जुयाः, आर्यपिन्त निन्दा मयाइपिं जुयाः, सम्यक दृष्टि जुयाः, सम्यक दृष्टिं युक्त जुयाः ज्या याइपिं इपिं सिना वनाः सुगति सर्वलोकय्, स्वर्गलोकय् उत्पन्न जूगु जुल। थुकथं विशुद्ध दिव्य चक्षुद्वारा च्युत जूपिं, उत्पन्न जूपिं सत्त्वपिन्त खंका काइ तथा थःथःगु कर्मानुसार नीच उत्पन्न जूपिं, सवर्ण दुर्वर्ण जूपिं, सुगति दुर्गति जूपिं, उत्पन्न जूपिं सत्त्वपिन्त खंका काइ। महाराज, गथे कि प्यकालय् दथुइ च्वंगु छेँय् मिखां दुम्ह सुं मनू दनाच्वनीबलय् मनूत छेँय् दुने वःपिं, पिहां वःपिं, लँय् उखें थुखें जुयाच्वंपिं, प्यकालय् दथुइ च्वनाच्वंपिं नं खंका काइगु खः। अनंलि वयात थथे जुइ, थुपिं मनूत छेँय् दुने दुहां वनाच्वन, पिहां वनाच्वन, लँय् उखें थुखें जुयाच्वन, प्यकालय्‌या दथुइ च्वनाच्वन। महाराज, अथे हे भिक्षुं समाहित चित्त जुइ धुंकाः निश्चलयात थ्यंके धुंकाः थःथःगु कर्मानुसार नीच उच्च जूपिं, सुवर्ण दुर्वर्ण जूपिं, सुगति दुर्गति जूपिं, उत्पन्न जूपिं सत्त्वपिन्त खंका काइ। महाराज, थःगु सान्दृष्टिक सामान्य फल न्हापाया सान्दृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु व भिंगु खः। आसवक्ष ज्ञान। थुकथं समाहित चित्त जुइ धुंकाः परिशुद्ध स्वच्छ निर्मल क्लेश रहित जुइ धुंकाः मृदु तथा कर्मण्य जुइ धुंकाः तथा निश्चलताय् थ्यने धुंकाः उम्ह भिक्षु आसवयागु क्षय जुइगु ज्ञानया निंतिं चित्तयात न्ह्यचिका यंकी, चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि वं थ्व दुःख खः धकाः यथाभूतं सीका काइ। थ्व दुःख समुदय खः, थ्व दुःख निरोध खः, थ्व दुःख निरोध जुइगु मार्ग खः, थुपिं आसव खः, थुपिं आसवया समुदय खः, थुपिं आसवया निरोध खः, थुपिं आसवया निरोध जुइगु मार्ग खः धकाः यथाभूतं सीका काइ। थुकथं सीकाः थुकथं अवबोध यानाः वयागु चित्त कामासवपाखें, भवासवपाखें व अविद्यासवपाखें नं विमुक्त जुइ। विमुक्त जुइ व विमुक्त जुल धयागु ज्ञान नं दयावइ। जाति जन्म क्षीण जुल, ब्रह्मचर्यवास पूरा जुल, यायेमाःगु ज्या सिधल। आः थन हाकनं वयेमाःगु हेतु मन्त धकाः सीका काइ। महाराज, गथे कि पहाडं चाःहूगु छगू यचुगु निर्मलगु सफागु पुखू दु। सुं मिखा दुम्ह मनुखं पुखू सिथय् च्वनाः अन व लखय् दुने सीपिं सखं, च्याफी, सिं तथा न्यातय्गु पुचपुच उखें थुखें जुयाच्वंगु वा अथें च्वनाच्वंगु खनाच्वनी। अनंलि वयागु मनय् थथे जुइ, थुजाःगु पुखू स्वच्छ, प्रसन्न तथा निर्मल जू। थन सीपिं शंख, च्याफी, सिं तथा स्यातपिनिगु पुचपुच उखें थुखें जुयाच्वंगु वा अथें च्वनाच्वंगु दु। महाराज, अथे हे समाहित चित्त जुइ धुंकाः निश्चलय् थाय् थ्यने धुंकाः भिक्षु आश्रवयागु क्षय जुइगु ज्ञानया निंतिं चित्तयात न्ह्याचिका यंकी। चित्तयात न्ह्यःने क्वछुकी। अनंलि व थ्व दुःख खः धकाः यथाभूतं सीका काइ। थ्व आश्रवया निरोध जुइगु मार्ग खः धकाः यथाभूतं सीका काइ। थुकथं खंकाः अवबोध यानाः वयागु चित्त कामाश्रवपाखें, भवाश्रवपाखें व अविद्याश्रवपाखें नं विमुक्त जुइ। विमुक्त जुइवं विमुक्त जुल धयागु ज्ञान नं दइ। जाति क्षीण जुल, आः थन हाकनं वयेमाःगु हेतु मन्त धयागु ज्ञान नं दइ। महाराज, थ्वगु सान्दृष्टिक सामान्य फल न्हापाया सान्दृष्टिक सामान्य फल स्वयाः नं बांलाःगु व भिक्षु खः। महाराज, थुगु सान्दृष्टिक सामान्य फल स्वयाः च्वय्‌यागु व भिंगु सान्दृष्टिक सामान्य फल मेगु मन्त। अजातशत्रुं उपासकत्व ग्रहण यायेगु थथे आज्ञा जुया बिज्यायेवं मगध राजा अजातशत्रु वैदेहीपुत्रं भगवानयात थथे बिन्ति यात। धन्य खः भन्ते, धन्य खः भन्ते। गथे भ्व पुइका तःगुयात थः पुइका बीगु थें थ्व वा तःपुया तःगुयात उला बीगु थें वा लं तनाच्वंम्हसित लं क्यना बीगु थें खिउँथाय् चिकं मत चाय्‌का बीवं मिखा दुम्ह रूपं खनीगु थें हे भन्ते। भगवानं अनेक कथं धर्म प्रकाशन याना बिज्यात। आः जि छलपोल भगवानया शरणय् वने, धर्म व भिक्षु संघया नं शरणय् वने। थौंनिसें भगवानं जितः आजीवन शरणय् वंम्ह उपासक खः धकाः स्वीकार याना बिज्याहुँ। भन्ते, भन्ते, जिं छगू तःधंगु झ्यातुगु अपराध यानागु दु। थःगु मूर्खतयागु कारणं व पाप अकुशलतयागु कारणं राज्यया निंतिं थः धार्मिक धर्म राजा बौयागु हत्या यानागु दु। भन्ते, उकिं भविष्यय् संवर जुइत जि अपराधी पापीयात क्षमा याना बिज्याहुँ। महाराज, निश्चय छपिन्सं थःगु मूर्खता, मूर्खता व पापयागु कारणं थः धार्मिक धर्मराजा बौयागु हत्या याःगु दु। महाराज, अथे नं छपिन्सं थःगु पापयात स्वीकार यानाः भविष्यय् संवर जुइत प्रायश्चित याःगु दु। उकिं जिं छपिन्त क्षमा बी। सुनानं थःम्हं यानागु पापयात पाप सम्झे यानाः स्वीकार यानाः भविष्यय् हानं उजाःगु पाप मयायेगु व धर्माचरण यायेगु प्रतिज्ञा यात धाःसा आर्य धर्मय् थ्वयात अभिवृद्धि हे जूगु धाइ। थथे आज्ञा जुया बिज्यायेवं मगध राजा अजातशत्रु वैदेहीपुत्रं भगवानयात थथे बिन्ति यात, भन्ते, आः जि वना छ्वये। जि यक्व ज्या दनि, आपालं ज्या दनि। महाराज, छपिन्सं ई स्वयाः याना बिज्याहुँ। अनंलि मगध राजा अजातशत्रु वैदेहीपुत्रं भगवानं आज्ञा जुया बिज्याःगु उपदेशयात अभिनन्दन व अनुमोदन यानाः आसनं दनाः भगवानयात अभिवादन तथा प्रदक्षिणा याना वन। अनंलि मगध राजा अजातशत्रु वैदेहीपुत्र वने साथं हे भगवानं भिक्षुपिन्त सम्बोधन याना बिज्यात। भिक्षुपिं, थुम्ह जुजुया संस्कार बांलाःम्ह जु। थुम्ह जुजु अभागी खः। थुकिं भिक्षुपिं, यदि थुम्ह जुजुं थः धार्मिक धर्मराजा बौयागु हत्या मयाःगु जूसा थौं थ्व हे आसनय् च्वंच्वं वयागि विरज वीतमल धर्मचक्षु उत्पन्न जुइगु खः। भगवानं थथे आज्ञा जुया बिज्यात। लय्ताःपिं इपिं भिक्षुपिन्सं भगवानं आज्ञा जुया बिज्याःगु उपदेशयात अभिनन्दन यात। सामान्य फल सुत्त निगूगु क्वचाल। साधु, साधु, साधु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। साधु, साधु।